हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। गल्ल दिलां दी तुगी सुनानी, गल्ल दिलां दी तुगी सुनानी, सुनियां तूं मेरी माए। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। जय माता दी, जय माता दी गांदे गांदे आना। उच्चियां उच्चियां चढ़ियां चढ़ाइयां तेरा दर्शन पाना। उच्चियां उच्चियां चढ़ियां चढ़ाइयां तेरा दर्शन पाना। दर तेरे मन लगी गया, हुण कियां वापस जाना। दर तेरे मन लगी गया, हुण कियां वापस जाना। ठेडे खा के लगियां ठोकरां मां, ठेडे खा के लगियां ठोकरां, तां भी नहीं घबरावां। तेरा हिरख बुलांदा मां, असी दर तेरे। हिरख बुलांदा मां, असी दर तेरे टुरी आए। हरि बोल, श्री राधे। तू है खुशियां देने वाली, कष्ट मिटाने वाली। तू है खुशियां देने वाली, कष्ट मिटाने वाली। मैया जी, ये जीवन मेरा चरणां च बीत जाए। मैया जी, ये जीवन मेरा चरणां च बीत जाए। बुलांदा मां। अस घर तेरे टुरी आए, तेरा हिरख बुलांदा मां। अस घर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, अस घर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, अस घर तेरे टुरी आए। तेरा हिरख बुलांदा मां, अस घर तेरे टुरी आए। जयकारा मां शेरां वाली दा। बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। गुरुदेव तुम्हारे चरणों में मैं तुम्हें रिझाने आई हूँ। गुरुदेव तुम्हारे चरणों में मैं तुम्हें रिझाने आई हूँ। गुरुदेव तुम्हारे चरणों में मैं तुम्हें रिझाने आई हूँ। वाणी में तनिक मिठास नहीं, पर विनय सुनाने आई हूँ। वाणी में तनिक मिठास नहीं, पर विनय सुनाने आई हूँ। गुरुदेव तुम्हारे चरणों में मैं तुम्हें रिझाने आई हूँ। गुरुदेव तुम्हारे चरणों में मैं तुम्हें रिझाने आई हूँ। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। स्वागतं गुरुदेव, शरणागतं गुरुदेव। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्। सुस्वागतं गुरुदेव, शरणा से भगवान की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। श्री भागवत भगवान की है आरती। संतां दा संग बड़े गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरु नूं ब्रह्मा कहंदे, गुरु नूं महेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। गुरुआं दे सच्चे होंदे सारे उपदेश जी। इन्हां गुरुआं दी, हो इन्हां गुरुआं दी जय जय बुलाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। श्री राधे, हरि बोल। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बैर मिटांदे सतगुरु प्यार सिखांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। बिछड़ियां रूहां नूं गुरु आप मिलांदे जी। इन्हां गुरुआं नूं, ओ इन्हां गुरुआं नूं हिरदय बसाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए, इन्हां गुरुआं दा मान बढ़ाइए कि गुरु होंदे रूप रब दा, गुरु होंदे रूप रब दा। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तार। श्री भागवत भगवान की है आरती। दी। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला, नव ज्योति जलाने वाला। हरि नाम यही, हरि धाम यही, हरि नाम यही, हरि धाम यही, यही जग मंगल की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला, हरि दर्श कराने वाला। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी, ये दुख हरनी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। ये मधुर बोल जग फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला, बिगड़ी को बनाने वाला। श्री राम यही, घनश्याम यही, श्री राम यही, घनश्याम यही, यही प्रभु महिमा की आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। बोलो श्रीमद् भागवत महापुराण की जय, सतगुरुदेव भगवान की जय, लक्ष्मी नारायण भगवान की जय। जयकारा माँ शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। उमापति महादेव की जय। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। करे कनहार को। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। हरि बोल, ताली। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। जप रहे तेरा नाम पंछी, गीत गाती है पवन। रंग रहे रंगों से जग को अजब रचनाकार की। रंग रहे रंगों से जग को अजब रचनाकार की। जय हो श्री राधे। और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो। तुम मेरे जीवन के धन हो और प्राणाधार हो, और प्राणाधार हो, और प्राणाधार हो। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम नारायण, नारायण। ये चला दे दो। ओम नारायण। ओम श्री सरस्वती देवाय नमः। ओम श्री परमात्माय नमः। ओम मुनि वेद व्यासाय नमः। ओम मुनि शुकदेवाय नमः। ओम श्री कुलदेवाय नमः। ओम श्री सतगुरु देवाय नमः। ओम स्थान देवताय नमः, ग्राम देवताय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः। ओम शंकर भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना, जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे, हरि बोल। जय हो। श्री राधे, हरि बोल। जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ जोत जलाऊं मैं कैसे? ओ जिस घर के दिए में तेल नहीं, वहाँ ज्योति जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जहाँ मैं बैठा वहाँ बैठ के माँ बच्चों का दिल बहला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। श्री राधे, हरि बोल। ना सतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़ी। ना छतर चढ़ा सका सोने का, ना चुनरी घर में तारों जड़ी। ना पेड़े बर्फी मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। ना पेड़े बर्फी ना मेवा है माँ, बस श्रद्धा नैन बिछाए खड़ी। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। इस श्रद्धा की रख लो लाज है माँ, मेरी अर्जी को ना ठुकरा जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। हरि बोल। तू भाग जगाने वाली है माँ, और मैं तकदीर तुम्हारा हूँ। तू भाग्य जगाने वाली है माँ, और मैं तकदीर तुम्हारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को, आखिर तेरी आँख का तारा हूँ। हे दाती संभालो भिखारी को। आखिर तेरी आंख का तारा हूँ। मैं दोष है, तू निर्दोष है माँ, दोषों को तू भुला जाना। मैं दोष हाँ, तू निर्दोष है माँ, मेरे दोषों को तू भुला जाना। जो रूखा सूखा दिया हमें माँ, उसका भोग लगा जाना। कभी फुर्सत हो तो जगदम्बे निर्धन के घर भी आ जाना। जयकारा माँ बावे वाली दा, जयकारा माँ शेरां वाली दा। बोलो शंकर भगवान की जय। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। आओ, पैह्ले माता रानी गी बुलाया, जेह्दे चरणें च अस बैठे दे आं, महामाई वैष्णो देवी, कि हे मां, एह् सत्कर्म शुरू होन लगा ऐ, तू इत्थै डेरा ला, आशीर्वाद दे अपने बच्चें गी। आओ, हून उस बंसी आह्ले गी बुलाचै, जेह्दी कथा होन लगी। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरे आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरे आजा, मुखड़ा यरा दिखा जा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार हारां वाले, गलियों में मेरी आजा। जय हो। श्री राधे। जय हो। खोई। चुपचाप बैठी रोई। सब लोक लाज खोई। चुपचाप बैठी रोई। अपना नहीं है कोई। कहो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। अपना नहीं है कोई, अपना हमें बना लो। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। जा, मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। जा, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। हरि बोल। राधे। हरि बोल श्री राधे। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। तेरे लिए ओ जानी, दर दर की खाक शानी। गलियों में फिरूं दीवानी, गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। गलियों में फिरूं दीवानी, आकर गले लगा जा। मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। मुखड़ा यरा दिखा जा। गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। जय हो। सभी बड़े भाव से ताली की सेवा करते हैं। श्री राधे। हरि बोल, जय हो। हरि बोल। रखत हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। कब तक हो श्याम प्यारे। मन को रखूं मैं मारी। जीऊं मैं किसके सहारे, जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। जीऊं मैं किसके सहारे, अपना हमें बना लो। मेरे यार हारा वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा जा। ओ गलियों में मेरी आजा। मुखड़ा यरा दिखा। जय हो मेरे यार बंसी वाले, गलियों में मेरी आजा। मेरे यार मुरली वाले, गलियों में मेरी आजा। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। जय हो। राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। ओ राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद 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 गोपाल राधे। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। जुगल जोड़ी सरकार की जय। सीताराम भगवान की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। जयकारा जोतां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, अज्ज कोलों इस धर्म नगरी पवित्र स्थान दे उप्पर श्रीमद् भागवत महापुराण दी कथा प्रारंभ होई, शुरू होई। बड़े ही पुण्यों से, इक दो पुण्य कन्नै नेईं, श्रीमद् भागवत महापुराण दे विच लिखे दा कि जब अनेक जन्मों के पुण्य जीव के इकट्ठे होते हैं, करोड़ें जन्में दे पुण्य, जब करोड़ों जन्मों के पुण्य जीव के आगे आते हैं, फिर श्रीमद् भागवत महापुराण कथा सुनने की मिलती है। उस दिन अपना जीवन भागें आह्ला मन्नना, जिस दिन असेंगी सत्संग मिले, नेईं ते जीवन बेकार, बिल्कुल बेकार। उस दिन समझना कि बंसी आह्ले दी मेरे पर किरपा ऐ, अज्ज मिगी भगवान दे चरणें च बौह्ने दा मौका मिलेआ, अज्ज मिगी परमात्मा दे चरणें च बौह्ने दा मौका मिलेआ। तो श्रीमद् भागवत महापुराण दे महात्म च चतुर्श्लोकी भागवत दे विच भगवान श्री नारायण ब्रह्मा जी से कहते, हे ब्रह्मा, जिस दिन बंदे दे मन विच एह् गल्ल औंदी ऐ, संकल्प औंदा ऐ कि मेरे कोल समां होग ते पैसे होङन, मैं भागवत कथा सुननी ऐ। नारायण भगवान आखा दे कि ब्रह्मा, उस दिना कोलू ओह्दे 100 पीढ़ियां पितर स्वर्ग जान लगी पौंदे और स्वर्ग च जाइयै खुशियां मनांदे, नचदे। जिन्ने दिन बंदा कथा सुनदा, इन्ने दिन उं'दे पितरें गी देवते कन्नै बेहियै अमृत पीने गी मिलदा और खुशियां मनांदे, नचदे। शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ। पितर खुश होंदे, नचदे। शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसा सपुत्र जम्मेआ ऐ। शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसी बहू रानी आई ऐ जेह्ड़ी एह् सत्कर्म कर लैंदी। एह् कोई निक्का जेहा कर्म निं ऐ। एह् गीता च भगवान कृष्ण ने आखे दा, अर्जुन, सब यज्ञों में ज्ञान यज्ञ मैं हूं। सारे यज्ञें च ज्ञान यज्ञ मी आं। भगवान आखदे कि बाकी यज्ञ सारे दे ख'ल्ल न, पर जेह्ड़ी भागवत कथा ऐ, एह् ज्ञान यज्ञ। पितर उसले स्वर्ग विच इन्ने दिन अमृत पींदे, खुशियां मनांदे, शुक्र ऐ साढ़े वंश विच कोई ऐसे पुत्तर आए न। जेह्ड़े सत्कर्म करन लगे न, हून साढ़ा कल्याण होई जाना, साढ़ा भला होई जाना। फिर ओह् दोनें दोनें हत्थें आशीर्वाद दिंदे, उस पुत्तर गी आशीर्वाद दिंदे कि जा बच्चू, तेरी मनोकामना पूरी हो गई। केई किस्में दे आशीर्वाद पितर दिंदे। क्योंकि साढ़े भागवत विच सब तों श्रेष्ठ कर्म जेह्ड़ा ओह् भागवत कथा, एह् यज्ञ ऐ। फिर श्री नारायण भगवान ब्रह्मा गी आखा दे कि ब्रह्मा जी, जिस घरा विच रोज इक अक्खर भी भागवत दा पाठ होई जाए, इक अक्खर, भागवत दे 18,000 श्लोक, जित्थे इक अक्खर दा भी पाठ कीता जाए, उत्थे कपिला गौ दान करने दा फल प्राप्त होंदा। गौ दान करने कन्नै जेह्ड़ा फल मिलदा, भागवत दा इक अक्खर सुनने कन्नै ओह् फल प्राप्त होंदा। फिर भगवान श्री नारायण ब्रह्मा गी आखा दे कि ब्रह्मा जी, जित्थे नित रोज मेरी भागवत कथा होंदी ऐ, गुप्त रूप विच मैं उत्थे 7 दिन वास करनी। 7 दिन मैं उत्थे गुप्त रूप विच आशीर्वाद देने लेई आई। छड़ा मैं नहीं, भगवान आखा दे समस्त देवी देवतें समेत मैं उस जगह विच वास करी जन्ना जित्थे मेरी नित रोज भागवत कथा होंदी। आशीर्वाद देने सारे देवता, सारे तीर्थ, सारे देवता, पितर, सब उस जगह विच बगैर सद्दे, बगैर निमंत्रण आई जंदे कि इत्थे हुन परमात्मा दा नां चलना, परमात्मा दी कथा होनी ऐ, परमात्मा दा कीर्तन होना ऐ। हर कोई चांहदा ऐ कि परमात्मा दा नां कन्नां विच पवे ते साढ़ा जीवन सफल होई जाए। मनुक्ख गै नहीं, देवता। बड़े ही सुभागे से, ऐसा सबब लगदा ऐ भगवान दी कथा। बंदे दा जीवन, बंदे दा कमाए दा पैसा, बंदे दे साह उस दिन गै लेखे लगदे न जिस दिन बंदा कोई सत्कर्म करदा, अच्छा कर्म करदा। नहीं ते सब कुछ बंदे दा कुछ भी है नहीं। ना बंदे दे साह न, ना बंदे दा पैसा ऐ। पैसा कमाए दा बंदे कन्नै गेटा सिद्धा भी नहीं जाना। कोई गेटा सिद्धा भी जाए ते कोई आखे भी वाकया मेरा ऐ, अंदर पेदा रेही जाना। पर जेह्ड़ा इ'यै ले कारज विच पैसा लग्गना, ओह् विद सूद लब्भी जाना, विद सूद। ओह् इंसान दे कन्नै चली जाना। तां लोक आखदे, जेह्ड़ा जोड़ी ऐ, ओह् सोड़ी ऐ, जेह्ड़ा देई ऐ, ओह् लेई। नारायण। गुरु नानक देव गी उसदे पिता ने आखेआ कि जा बच्चू, एह् मी सारी उम्र नौकरी कीती ऐ पटवारी दी, ते पेंशन लब्भी 30 रपेऽ, 30 लक्ख दे बराबर, अज्ज 30 लक्ख दे बराबर। लाडला पुत्तर, बच्चू जा, एह् 30 रपेऽ नी ते कुतै सच्चा सौदा करी आ, जिस सौदे विच कोई मलावट नहीं होवे। गुरु नानक देव गी 30 रपेऽ दित्ते ते गुरु नानक देव जा दे सोचदे सोचदे कि पिता ने आखेआ सच्चा सौदा करेआं, मैं केह्ड़ा सच्चा सौदा करां? अग्गें दिक्खेआ ते इ'यै लेई कथा होआ दी, सत्संग होआ दा। भगत बेहियै परमात्मा दे गुण गान गा दे। एह् कोई मौका इ'यां लब्भी जंदा? एह् महाराज जी बड़े पुन्न कन्नै मौका लभदा ई। बड़े पुन्न कन्नै, बड़ी ज्यादा भगवान दी कृपा। हर कोई चांहदा ऐ कि मेरे घर होवे, मेरे इक द्वारा होवे, पर नेईं होंदा। एह् उसलै होंदा जिसलै बंसी आह्ले दा हत्थ इ'यां होवे। इ'यां होंदा कि कि'यां पता लग्गे कि साढ़ी बंसी आह्ले ने बांह् फड़ी दी? कि'यां तुस मनगे ओ कि साढ़ी भगवान ने बांह् फड़ी दी? अगर अच्छा कर्म निं इंसान कोल होया ते समझ लैओ कि ओह् द'ऊं पैरें आह्ला पशु गै जीवन बतीत करा दा। अच्छा कर्म निं कीता ते जीवन केह् ऐ? बेकार, कुछ बी निं जीवन। अच्छे कर्म कन्नै मनुक्ख दी शोभा ऐ। तो मैं सना दा हा कि उस समय गुरु नानक ने सोचेआ कि मैं केह् सच्चा सौदा करां, ते दिक्खेआ कि सत्संग कीर्तन होआ दे, सोचन लगा, एह्दे कोलू सच्चा सौदा कोई निं, इत्थे कीते दा सब कुछ मुक्कना गै निं, मुक्कना ही। गुरु नानक ने लंगर लाई ओड़े, सत्संग च लंगर लाई ओड़े, सेवा करी ओड़ी। महाराज जी, सारा पैसा परमात्मा दे नाम दे विच लाइयै जिसले घर आया ते पिता ने पुच्छेआ, "सच्चा सौदा करी आया?" आखन लगा, "पिता जी, ऐसा सौदा करी आया, ऐसा सौदा करी आया, जब तक सूरज चन्न धरती रौह्ग, तेरे पुत्तरा दा नां दुनिया च चमके दा रौह्ग। नानक नाम चढ़दी कला, तेरे भाने सब दा भला।" उन्न आखेआ, "केह् करी आया?" आखन लगा, "पिता जी, सत्संग होआ दा हा, लाई आया लंगर।" नारायण, पिता गी ते कजा लग्गा भई एह् ते गलत गल्ल ऐ। पर गुरु नानक ने आखेआ, "पिता जी, एह् 30 रपेऽ मुक्कने निं, क्योंकि रब्ब दे नां च लाए न। ते रब्ब दे नां विच जेह्ड़ी लाई दी चीज, ओह् मुकदी है निं। जे रब्ब निं मुकदा, ते ओह्दे नां च लाई दी चीज बी निं मुकदी। ओह्दे नां विच कोई चीज लाई दी मुक्कनी गै नेईं। पिता जी, एह् 30 रपेऽ मुक्कने गै नेईं। मी ते इ'नें 30 रपें दे लंगर लाए न, जब तक सूरज चन्न धरती रौह्नी, गुरु नानक दे नाम दे लंगर चलदे रौह्ने।" ते अज्ज चला दे न। जेह्ड़ा देई गेआ, ओह् लेई गेआ, जेह्ड़ा जोड़ी गेआ, ओह् छोड़ी गेआ। तो मैं सना दा हा कि अज्ज कोलू इस पवित्र स्थान दे विच एड्डा बड्डा कारज श्रीमद् भागवत महापुराण दी कथा शुरू होई ऐ श्री रविंद्र सिंह साहब दे घर। उंदी धर्म पत्नी मीना देवी, उंदियां दो बच्चियां, अज्ज उसदे पितर बी खुशियां मना दे होने। "वाह बच्चू, तुगी खु'ल्ले आशीर्वाद कि तू इ'यै लेआ सोह्ना कर्म करवाना।" चंगा, जिस दिन अस कोई अच्छा कर्म करने आं ना, उस दिन देवता बी खुश होंदे ते पितर बी खुश होंदे। ते जिस दिन अस कोई भैड़ा कर्म करने आं, पितर ढावां मारी मारियै रोंदे, आखदे, "ओह् कुत्थूं नलैक जम्मी पेआ तूं साढ़े घर, सानू बी खिच्चियै ते नरका गी लेआनन लगा।" इस करियै भगवान आखा दे कि जिन्ने कदम पुट्टियै बंदा इस कथा गी सुनन आंदा, ते फिर ब्यास गद्दी गी प्रणाम करदा। जिसलै अस इस ब्यास गद्दी गी प्रणाम करने आं ना, जेह्ड़ी एह् भागवत पुराण पेदी, भगवान दा स्वरूप पेदा ऐ, एह् भागवत निं ऐ, भगवान दा स्वरूप ऐ। एह्दे च 18,000 श्लोक न भगवान दे। एह् कृष्ण ऐ। जिसलै अस जिन्ने कदम पुट्टियै आनियै इसी प्रणाम करने आं, इसी प्रणाम करने कन्नै इक साल दा कीते दा पाप खत्म होई जंदा, सिर्फ इसी मत्था टेकने कन्नै। छड़ा एह् निं आना, कथा सुनन आना ते पिच्छे चोरें आंगर बेही जाना। ना, ना, ना। भगवान ने आखे दा, जिसलै बंदा इसी प्रणाम करदा, इक साल दा पाप ओह्दा मत्था टेकने कन्नै खत्म होई जंदा, इक साल दा पाप। ते ओह् जिन्ने कदम पुट्टियै ओह् कथा बिच आंदा, उसी हर कदम पुट्टने दा इक इक यज्ञ दा फल प्राप्त होआ दा होंदा, इक इक यज्ञ दा। क्योंकि अच्छी जगह जा दा ना, इक कदम पुट्टा दा ते इक यज्ञ दा फल मिला दा। इ'यै पुन्न जेह्ड़े न सानू अमीर करदे, इ'यै पुन्न सानू सुखी करदे, इ'यै पुन्न साढ़े घरा बिच सुख शांति लियांदे, जेह्ड़े अस निक्के निक्के पुन्न करने। ते इ'यै जेह्ड़े निक्के-निक्के अस पाप करने आं, इ'यै पाप साढ़े घरा च खल्लर पाई ओड़दे, इ'यै पाप साढ़े घरा गी नरक बनाई ओड़दे। केह् करना उस घरा गी, बड़े सोह्ने गी, जे उस घरा बिच रौह्ने आह्ले लोक सोह्ने नेईं होन, जे उस घरा बिच रौह्ने आह्ले लोकें बिच प्रेम नेईं होवे ते घर बी नरक बनी जंदा। बस घरा बिच इ'यै परमात्मा अग्गें मंगना, "प्रभु, मेरे घर च इ'यै लेइयां कथां, सत्संग, कीर्तन, पूजा पाठ, तेरा नाम कीर्तन चलदा र'वै।" बस एह् घर निं र'वै, मंदर बनी जाए, एह् मंदर होई जाए। बस मेरे कन्नां बिच तेरियां कथां सुनने गी मिलदियां रौह्न, तेरा नाम सुनने गी मिलदा र'वै। मेरा घर घर निं र'वै, मेरा घर इक पवित्र मंदर बनी जाए भगवान, जित्थै तेरियां कथां कीर्तन होन। क्या नजारा महाराज, जिस घरा बिच इ'यै लेइयां जोतां जगदियां न, इ'यै लेइयां कथां कीर्तन होंदे न, ओह् घर थोड़े रौंह्दा, ओह् ते इक गुरुद्वारा मंदर बनी जंदा महाराज। तो एह् कथा, भागवत कथा, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै सुनने गी मिलदी ऐ, इक द'ऊं पुन्न कन्नै। अनेक जन्मों के पुण्यों से भागवत कथा सुनने को मिलती है। अज्ज कोलू एह् कथा शुरू होई। पैह्ले दिन देवतें गी सद्देआ जंदा। देवते कि'यां सद्दे जंदे? मंत्रें कन्नै। देवता ते भगवान जेह्ड़ा ओह् मंत्रें कन्नै औंदा। जि'यां जि'यां ब्राह्मण लोक मंत्र बोलङन, देवतें, पितरें, तीर्थें औना शुरू होई जाना। छड़े मनुक्ख थोड़े इस कथा च औंदे, तीर्थ बी औंदे, सारे तीर्थ, सारे तीर्थ औंदे। नामदेव संत दे घर इक चेला रौंह्दा हा, गुरु दी सेवा करदा हा। ते इक दिन आखन लगा, "गुरु जी, मेरा मन करा दा में कुंभ न्हाई आं, तीर्थें उप्पर स्नान करी आं।" ते गुरु ने आखेआ, "बच्चू, जित्थै कथा सत्संग होवे ना, उत्थै तीर्थ आपूं चलियै आए दे होंदे, उत्थै आपूं देवी देवता चलियै आए दे होंदे। जित्थै कथा कीर्तन होवे, उ'नेंगी तीर्थें उप्पर जाने दी लोड़ निं होंदी, तीर्थ चलियै उस जगह च आई जंदे।" उसी गुरु दी गल्ल अच्छी निं लग्गी, ते गुरु खरे इ'यां गै आखा दा। आखन लगा, "नेईं गुरु जी, कुंभ चला दा, मी प्रयाग न्हाई आनी, गंगा न्हाई आनी, जमुना न्हाई आनी।" उन्न आखेआ, "तेरी मर्जी भाई, मी ते तुगी रोका ना, तू इत्थै गै सत्संग कीर्तन सुन ते खरा रौह्गा, ऐवें भड़कदा रौह्गा।" आखन लगा, "नेईं गुरु जी, मी जाना ऐ।" जिसले सवेरे जाना हा ते 4 बजे उट्ठियै दिखदा, केह् दिखदा? 4 बजे उट्ठियै दिखदा ते अग्गें उस नामदेव संत दे घर बड़ी बड़ी शैल देवियां संगार कीते दा, ते कोई पानी भरा दी, कोई ब्हारी मारा दी, कोई सफाई करा दी। इक बड़ा सुंदर राजा, ओह् बी दिक्खेआ, उन्नै आखेआ कि राती ते कोई नहीं आया, मेरे सुत्ते दे लोक सारे आई गे, कुत्थूं आई गे? उस चेले ने पुच्छेआ, "महाराज जी, तुस कौन ओ?" ओह् जिसी मुकुट लग्गे दा बड़ा शैल राजा, उन्नै आखेआ, "में तीर्थराज प्रयाग आं।" जेह्ड़ी पानी भरा दी ही, उसी पुच्छेआ, "कौन आ तू?" उन्नै आखेआ, "में गंगा आं।" दूई पुच्छेआ, "कौन आ?" "में जमुना आं।" उन्नै आखेआ, "सारे तीर्थ इत्थै कथा च आई गेदे।" कथा बौह्न लगी ते तू तीर्थें पर जा दा, तीर्थ सारे इत्थै आई गे, तू कुत्थै जा दा? सवेरा होया ते चुप करियै रुकी गेआ, नेईं गेआ। गुरु ने आखेआ, "यार, तू 4 बजे जाना हा, तू गेआ निं।" आखन लगा, "गुरु जी, माफ करेओ, माफी देई ओड़ेओ, में थुआड़ी गल्ल गी समझी निं सकेआ।" वाकया, जित्थै कथा सत्संग होवे, उत्थै सारे तीर्थ आपूं चलियै, सारे देवता आपूं चलियै आई गेदे होंदे न। उत्थै जाने दी लोड़ गै निं होंदी। तीर्थें बी इत्थै औना, तीर्थें कुत्थै बौह्ना? एह् जेह्ड़े कलश भरे ना असें, इं'दे बिच तीर्थें बेहियै कथा सुनी। लेआंदा निं हून जल उत्थूं वेद मंत्रें कन्नै, ओह् तीर्थें गी सद्दियै लेआंदा असें। मंत्रें कन्नै तीर्थें गी बुलाया, जिन्ने तीर्थ हैन, ओह् बी इत्थै विराजमान होई गे। फिर देवतें कुत्थै बौह्ना? देवते बी कथा च औंदे, भागवत कथा च ते सारें औना। छड़े मनुक्खें थोड़े औना। बेशक सानू नेईं लभदे, पर जेह्ड़ा अक्खें आह्ला उसी सारे गै लब्भा दे होंदे। देवतें कुत्थै बेहियै कथा सुननी? जित्थै चौकियां लिखी दियां ब्राह्मणें, उ'नें चौकियें पर देवतें दे नशान पाए दे, देवतें अपने अपने आसन पर बेहियै कथा सुननी। जेह्ड़ियां चौकियां लिखी दियां ना, ओह् देवतें दे आसन बने दे न। जि'यां थुआड़े लेई गद्दे पाए दे, दरियां पाई दियां, तुस अपनी जगह बेही ओ, तीर्थें कलशें च बेही जाना, देवतें चौकियें पर बेहियै कथा सुननी। ते जेह्ड़े वेद पुराण शास्त्र, 18 पुराण, चार वेद, छे शास्त्र, इक उपनिषद, उ'नें कुत्थै कथा सुननी? जित्थै भागवत पोथी पेदी। पितरें कुत्थै कथा सुननी? पितर बी औंदे कथा सुनन। पितरें उत्थै कथा सुननी जित्थै पंडित जी होरें बांस उप्पर काला कपड़ा बन्नियै टंगे दा, ओह् पितरें दा आसन ऐ। पितरें गी पता साढ़ा आसन लाए दा ऐ, असें इत्थै बेहियै कथा सुननी। ओह् दिक्खो लाए दा, एह् पितरें दा आसन। इत्थै पितरें बेहियै कथा सुननी, देवते चौकियें पर बेहियै कथा सुननी, तीर्थें कलशें च बेहियै कथा सुननी, 18 पुराण, छे शास्त्र, जित्थै भागवत पुराण पेदा, उत्थै बेहियै कथा सुननी, ते मनुक्खें जित्थै दरियां बिछी दियां, उत्थै बेहियै कथा सुननी। इस कथा गी सुनने लेई सारे औंदे, सारे। एह् जि'यां जि'यां कथा शुरू होनी, इ'यां इक मेला बनी जाना, आनंद बनी जाना, उत्सव बनी जाना। कैह्ली कि देवी देवता आना शुरू होई जाने। भगवान आखदे न, जित्थै मेरी भागवत कथा होंदी, गुप्त रूप च सारे देवी देवते समेत मी गुप्त रूप च उत्थै जाइयै बेही जन्नी। ते भगवान कुत्थै आने? जित्थै सालीग्रामें दा आसन लग्गे दा ऐ। सालीग्राम कृष्ण ते है, कृष्ण गै ते सालीग्राम। कृष्ण च ते सालीग्राम च अंतर कोई निं। आखदे जि'यां भगवान दे 24 अवतार न, इक अवतार भगवान ने सालीग्राम दा लेआ। तुलसी ने श्राप दित्ता, अग्गें कथा औनी। वृंदा ने श्राप दित्ता कि जाओ प्रभु, पसान होई जाओ। भगवान ने आखेआ, ठीक ऐ, मैं सालीग्राम बनी जाना। ओह् कृष्ण गै सालीग्राम बनी गे। एह् मूर्ति पूजा ते कलयुग च चली ऐ, पैह्ले युगें च सालीग्राम दा पूजन होंदा। विश्वामित्र ऋषि सालीग्राम दा पूजन करदे हे। जिसलै राम लक्ष्मण फुल्ल फल लैन जंदे हे, अगस्त मुनि सालीग्राम दा पूजन करदे हे। क्यों कि साढ़े सनातन धर्म च सब तो श्रेष्ठ पूजा जेह्ड़ी, ओह् सालीग्राम भगवान। सालीग्राम कुसै ने बनाए दे निं आए, आप गै भगवान प्रकट होए। तो उस्सा समें एह् कथा कि'यां शुरू होई? इक समें सारे ऋषि जिसलै दिक्खेआ घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ, ते कलयुग बिच हर बंदे दा मन पापी होई जाना, लोक रोगी होई जाने, लोकें दे मन भड़की जाने, पुन्न दा लोकें परहेज करना, पाप करने कोलू लोकें मासा निं डरना, कलयुगी लोकें। और जि'यां जि'यां इ'नें लोकें पाप करने बद्ध, इ'यां इ'यां इ'नेंगी बमारियां लगदियां जानियां। बमारी लगदी गै पाप कन्नै, रोग लगदे गै पाप कन्नै। जि'यां जि'यां पाप मता बंदा करदा, इ'यां इ'यां ओह्दा शरीर रोगी होंदा जंदा। ऋषियें दिक्खेआ कि घोर कलयुग लग्गने आह्ला ऐ, इस कलयुग कोलू बचने लेई केह् कीता जाए? तो सारे ऋषि कट्ठे होइयै भगवान ब्रह्मा कोल गे। ब्रह्मा गी जाइयै आखन लगे, "महाराज, घोर कलयुग आवा दा, भगवान कृष्ण चली गे न, हून कलयुग आई ऐ, इस कलयुग ने सारें दे मन पापी करी ओड़े। अस कि'यां इस पाप कोलू बचगे? कोई ऐसा तरीका दस्सो जित्थै कलयुग दा प्रवेश नहीं होवे।" ब्रह्मा ने आखेआ कि हून में एह् चक्कर छोड़न लगा। नैमी, नैमी होंदा मन, मन रूपी चक्कर। जिस जगह च जाइयै चक्कर शांत होई जाग, उस जगह च कलयुग दा प्रवेश नहीं होग। तुस उत्थै बेहियै जग करेओ, भगवान दा नाम जपेओ, तुसें कलयुग कुछ नहीं आखग। एह्दे पिच्छे पिच्छे जाओ। ब्रह्मा ने चक्कर छोड़ेआ, नैमी छोड़ेआ, नैमी चक्कर गी आखदे। पिच्छे पिच्छे सारे रिशी चली पे। ओह् चक्कर कुत्थै जाइयै शांत होया? यूपी दे विच सीतापुर जिला, लखनऊ दे कोल नैमी श्राइन क्षेत्र, गोमती गंगा दे किनारे ओह् चक्कर जेह्ड़ा जाइयै शांत होई। अज्ज बी ओह् चक्कर ऐ, पानी इ'यां गोल घूमा दा, गोल घूमा दा। उसी चक्कर तीर्थ बी आखदे। उस जगह च चक्कर जित्थै डिग्गा, उत्थै 88,000 रिशी मुनि बेहियै ते यज्ञ कर लगे। ओह् जग 1 बजे मुक्की जाना। ते रिशियें सोचेआ, 1 बजे जग साढ़ा मुक्की जंदा, पूजा पाठ मुक्की जंदी, 1 तू 4 बजे इसदा फिर अस इ'यां व्यर्थ गल्लां कर लगी पौने आं, जिंदा कोई मतलब गै नेईं। ओह् बी समां साढ़ा भगवान दे नां च बीते, ओह् कि'यां बीते? उस मौके जेह्ड़े उस रिशियें दे हैड सौनक रिशी ही, सारें दे गुरु, ओह् कट्ठे होइयै ते वेद व्यास कोल गे। वेद व्यास ने 18 पुराण लिखे दे। वेद व्यास भी भगवान दा अवतार। ओह् रिशी सारे कट्ठे होइयै वेद व्यास कोल गे, आखन लगे, "गुरु जी, अस यज्ञ करा दे आं, 1 बजे साढ़ा यज्ञ मुक्की जंदा, बाकी समां साढ़ा व्यर्थ गल्लें च निकलदा, ओह् बी समां साढ़ा भगवान दी कथा च निकले, ते साढ़े कोल फजूल गल्लां निं होन।" फजूल गल्लां करनियां बी कैह्ली न? इन्ना सोह्ना मनुक्ख जन्म मिले दा ते बेकार बंदा उसी गुआ दा, ते एह्दे कोलू बड्डा मूर्ख इंसान केह्ड़ा होग? समां बंदे दा रब दी पूजा पाठ च, रब दी भक्ति च गुजरे ते ओह् जीवन ऐ। "महाराज जी, तुस कथा सनाई ओड़ो।" उन्नै आखेआ, "यार, में ते बुड्ढा होई गेदा, पर एह् ऐ कि मेरा इक शिष्य ऐ, जेह्दा नांऽ सूत जी। एह् शिष्य लेई जाओ, एह् तुसें 1 बजे कोला लेइयै 4 बजे सिद्धा कथा सनाग।" महाराज जी, उस्सै समें 88,000 रिशी मुनि नैमी श्राइन तीर्थ दे उप्पर बेही, चक्कर तीर्थ। अज्ज बी उत्थूं दे वृक्ष जेह्ड़े न, ओह् रिशी न महाराज। रिशी कथा सुनदे सुनदे उ'नें वृक्षें च अज्ज बी जोतां जगदियां न। अज्ज बी उस गोमती गंगा दे किनारे तुस बिल पत्तर छोड़गे ओ ना, ते ओह् बिल पत्तर जाइयै शिव जी दे उप्पर चढ़दी ऐ, ख'ल्ल जाइयै। बाकी चीजां उप्पर तरी जाङन, बिल पत्तर उत्थै चली जाग जित्थै गोमती दे कुंड दे विच शंकर भगवान। अज्ज बी चमत्कार ऐ। इन्ना सुंदर तीर्थ ऐ ओह्। ओह् सतयुग दा तीर्थ, अज्ज दा निं, सतयुग दा। पैह्ला राजा मनु ते सतरूपा ने उत्थै तपस्या कीती ही। उ'ऐ मनु सतरूपा कौशल्या ते दशरथ बने, जिंदे घर राम अवतार लेआ। अज्ज बी ओह् जगह ऐ जित्थै मनु ने ते सतरूपा ने तपस्या कीती। सतयुग दा सब तो प्राचीन तीर्थ नैमी श्राइन। श्राइन आखदे बाग गी ते नैमी आखदे चक्कर गी। जित्थै ब्रह्मा दा छोड़े दा चक्कर डिग्गा, ओह् जगह बनी गेई नैमी श्राइन। 88,000 रिशी मुनि बेहियै उत्थै यज्ञ करदे हे ते भगवान दी कथा सुनदे हे। रिशी बैठे दे, सूत जी महाराज आए। जिसलै सूत जी आए ते सारे रिशी खड़े होइयै उंदा स्वागत करन लगी पे, कोई फुल्ल सुट्टन लगी पेआ, कोई हार पान लगी पेआ। कैह्ली? कि हुन असेंगी इंदे कोलू भगवान दी कथा सुनने गी मिलनी। अपने उप्पर कृपा भगवान दी उस दिन समझनी जिस दिन सानू परमात्मा दी कथा मिले, सत्संग मिले। अपने उप्पर कृपा भगवान दी उस दिन समझनी जिस दिन साढ़े कोलू अच्छे कर्म होन। अच्छे कर्म, एह् अच्छे कर्म होने, समझ लैने भगवान ने साढ़ी बांह् फड़ी दी। जिस दिन अस अच्छे कम्में कोलू दूर होई गे, परमात्मा ने बांह् छोड़ी ओड़ी। एह् अच्छे कर्म मनुक्ख कोलू होने, एह् परमात्मा दी किरपा होंदी। एह् बंदे दी बहादरी निं होंदी, समझ लैना एह् बंसी आह्ले दी किरपा ऐ ते साढ़े कोलू अच्छा कर्म होए। जिसी उन्न तारना, ओह्दे कोलू अच्छे कर्म करवाने। उस दिन गै किरपा समझनी जिस दिन थुआड़े कोल अच्छा कर्म कोई होऐ। उस दिन धन्यवाद करना कृष्ण दा, "हे प्रभु, तेरा धन्यवाद कि तू मेरी बांह फड़ियै मेरे कोल अच्छा कर्म करवाया, भगवान, तेरा धन्यवाद।" इसदा मतलब तेरी किरपा मेरे उप्पर। जे तेरी किरपा नहीं होंदी ते मैं अच्छा कर्म नहीं करी सकदा, भगवान। सारे ऋषि मुनि उसदा स्वागत करन लगी पे, कथा सुनन लगी पे। आखन लगे, "महाराज, कोई ऐसी कथा सनाओ जेह्दे कन्नै साढ़े उप्पर कलयुग दा प्रवेश नहीं होऐ, साढ़ा मन भगवान दे चरणें च लग्गे दा र'वै, साढ़ा जीवन तेरी कथा सुनदे सुनदे बीती जाए, साढ़ा जीवन तेरा कीर्तन करदे करदे बीते, एह्दे कोलू बड्डी भगवान दी किरपा केह् ऐ?" पर शर्त एह् ऐ कि पापी बंदे दा मन भगवान दी कथा च नहीं लगदा, एह् पक्की गल्ल ऐ। जिसले बंदे दा मन पूजा पाठ च नेईं लग्गे, भगवान दी कथा च नेईं लग्गे, समझ लैना मन गंदा ऐ, मन मैला ऐ। मैला मन ना पूजा पाठ च लगदा, मैला मन ना कथा विच लगदा। कथा च, पूजा पाठ च मन उसले लगदा जिसले मन पवित्र और साफ हो। नारायण। सूत जी आखा दे कि ऋषियो, आओ तुसें मी ओह् कथा सनाना जेह्ड़ी कथा सुखदेव भगवान ने राजे परीक्षित गी सनाई। उन्न आखेआ, "महाराज जी, केह्ड़ी कथा सनाई ही सुखदेव भगवान ने राजे परीक्षित गी?" सूत जी आखा दे, ऋषियो, राजा परीक्षित ओह् राजा हा जेह्ड़ा इस भारत देश दा राजा, चक्रवर्ती राजा, पांडवें दा पोतरा। जिसलै पंज पांडव कौरव खत्म होई गे ते पंज पांडव राजा बनी गे, उ'नें दिल्ली बसाई। एह् दिल्ली शैह्र कु'नें बसाए दा? पांडवें। दिल्ली गी इंद्रप्रस्थ आखदे। दिल्ली दी स्थापना जेह्ड़ी ऐ पांडवें कीती, इंद्रप्रस्थ इसी आखदे। ते जेह्ड़ा गुड़गाम ऐ, जिसी गुड़गाम आखदे, गुड़ग्राम गाम निं, इसी गुरुग्राम आखदे। एह् पांडवें दे गुरु द्रोणाचार्य दा ग्राम। अंग्रेजी बोलने आह्ले दा नांऽ बगाड़ियै ते गुड़गांव करी ओड़े, ऐ गुरुग्राम। इत्थै पांडवें दे गुरु जी रौंह्दे। पंज पांडवें जिसलै दिल्ली दी स्थापना कीती, दिल्ली दे राजा हन, सारे भारत देश दे राजा। इक दिन पंज पांडव जेह्ड़े राज करदे करदे अपशगन होन लगी पे, भैड़े भैड़े सपने आन लगी पे पांडवें गी। दिनें रातीं बिल्लियां रोन लगी पेइयां, कुत्ते रोन लगी पे, अपशगन होन लगी पे। युधिष्ठिर दा मन बड़ा घबराया कि अपशगन होआ दे, भैड़े सपने आवा दे, दिनें रातीं कुत्ते बिल्लियां रोआ दियां। युधिष्ठिर ने अपने चौं भ्राएं गी आखेआ, भीमसेन, अर्जुन, सहदेव, नकुल गी, चौनें दिशें उप्पर जाओ, दिक्खो मेरे राज विच कोई पाप ते नहीं करा दा ऐ, मेरे राज विच कोई रोआ दा ते नहीं ऐ, दुखी ते नहीं ऐ। दिक्खो, कथा साढ़े रविंदर सिंह साहब करवा दे न। इल्लो थोड़ा तिलसना ना, चलो कोई नहीं, अज्ज कल टली जा। कथा साढ़े रविंदर सिंह साहब करा दे न। सवेरे दा मिगी कोई 150 फोन आई गेआ, "महाराज जी, कथा लाइव करेओ।" कोई फौजी बेचारा मोर्चे उप्पर सुना दा। इक लखनऊ दा फोन आया, "महाराज जी, कथा लाइव करेओ।" इक हैदराबाद दा फोन आया, "महाराज, कथा लाइव करेओ।" दिक्खो कुत्थै कुत्थै कथा जा दी। अपने घरें लोक टीवियां लाइयै कथा सुना दे न। किन्ने लोकें गी फायदा होआ दा, किन्ने लोकें गी मजा आवा दा। उ'नें सारे लोकें दा पुन्न कुसी मिला दा? साढ़े रविंदर सिंह साहब गी, क्योंकि अच्छा कर्म ऐ। सवेरे दा लोकें दे इन्ने फोन आए, "महाराज जी, कथा लाइव करेओ।" क्योंकि ऐसे ऐसे लोकें गी एह् कथा लग्गी दी, जित्थे जित्थे लोक हैन, उत्थे उत्थे नेईं बेचारे पुज्जी सकदे, लेकिन ओह् उस्सा मौके कथा च बेही जंदे। तो सारें दा पुन्न कुसी मिला दा? कथा करवाने आह्ले। कथा दा बी इक आनंद ऐ, कथा दा बी इक मजा ऐ। मिलना इन्ना गै सानू जिन्ना साढ़े भागें च होग। जिन्ना मर्जी दौड़दे रौह्गे, सदाइयां आंग लेखा दौड़दे रौह्गे, अपना जीवन बर्बाद करने आह्ली गल्ल। लेकिन दौड़ कड्ढनी उस परमात्मा लेई कि साढ़ा कल्याण होई जा। मैं सना दा हा कि उस समें धर्मराज युधिष्ठिर ने चौनें भ्राएं गी आखेआ कि जाओ, मेरे राज विच दिक्खी आओ, कोई दुखी ते निं ऐ। जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक आई जंदा। ओह् अच्छे राजे होंदे हे, उन्नै आखेआ, "जाओ दिक्खो, कोई मेरे राज च दुखी ते निं ऐ, अपशगन कैह्ली होआ दे न?" स्याने लोक जिसलै अपशगन होन ते लोक पुन्न करदे, अच्छा कर्म करदे कि कोई खतरे दी घैंटी। उस्सा समें महाराज जी चारे भ्राऽ जिसलै चौनें दिशें उप्पर गे ते जिसलै चौनें दिशें उप्परा वापस आए ते धर्मराज युधिष्ठिर ने पैह्ले बड्डे गी पुच्छेआ, भीमसेन गी, "तू केह् दिक्खेआ?" आखन लगा, "भैया, मी केह् दिक्खेआ कि इक बड्डा घड़ा पानिया कन्नै भरोचे दा, कुंभ, चार निक्के निक्के कुंभ, निक्के खाली ते बड्डा भरोचे दा। बड्डा कुंभ जेह्ड़ा ओह् निक्के चौं गी भरा दा ते खाली होई जा दा। लेकिन जेह्ड़े निक्के कुंभ न, ओह् बड्डे गी हैनी भरा दे। एह्दा केह् कारण ऐ?" उन्नै आखेआ, "घोर कलयुग आई, कलयुग च एह् होना जेह्ड़ा तू सनाया ऐ।" इ'यै लेइयां कथां, तीर्थ, अच्छे कर्म उस मनुक्ख कोल होंदे न जिस मनुक्ख ने बजुर्गें दी सेवा कीती दी होवे। सारे निं करी सकदे। जिन्न बजुर्गें दी सेवा कीती दी होवे, जेह्दे कन्नै बजुर्गें दा आशीर्वाद होवे, उस बंदे कोलू ऐसे कर्म होंदे न। कोई बंदा आखे पैसें कन्नै, पैसा बड़ी दुनिया कोल ऐ, पैसें कन्नै इ'यै ले सत्कर्म निं होंदे। इ'यै ले सत्कर्म होंदे गै उसलै न जिसलै जां कोई बजुर्गें दा आशीर्वाद होवे ते जां पिछले जन्म च मते ज्यादा गंगा स्नान कीते दे होन, कोई दान कीते दे होन, फिर जाइयै बंदा इ'यै ले कर्म करी सकदा ऐ। कोई आखे भई पैसें कन्नै बी करङ, पैसें आह्लें दे घर बड़े त्रप्पड़ चला दे। एह् कर्म परमात्मा दी दृष्टि कन्नै होंदे न। पक्का स्हाब लाओ, जिस दिन अच्छा कर्म होया, उस दिन रब दी मेहर समझनी, किरपा समझनी। उन्नै आखेआ कि एह्दा केह् कारण ऐ भैया, बड्डा घड़ा निक्कें गी चौं भरा दा, चार घड़े बड्डा खाली होई गेआ, निक्के चार घड़े बड्डे गी निं भरा दे। उन्नै आखेआ, घोर कलयुग आने आह्ला ऐ, राजपाट छोड़ो ते भजन करो मालक। उन्नै आखेआ, एह्दा मतलब? उन्नै आखेआ, एह्दा मतलब ऐ कि कलयुग बिच इक पिता होना, जेह्दे चार पुत्तर होने। इक पिता ने मेहनत करियै, मजदूरी करियै, ध्याड़ियां लाइयै, जिमीदारी करियै चौं पुत्तरें गी पालना, पढ़ाना, नौकरियां लुआनियां। चौं पुत्तरें कोलू कलयुग च इक बुड्ढी बुड्ढा माता पिता निं पलना। ते घोर कलयुग च ऐसा होना। एह्दा मतलब ऐ कि इक पिता ने मेहनत मजदूरी करियै चौं बच्चें गी पढ़ाइयै ते पालना, लेकिन चौं पुत्तरें कोलू इक बुड्ढा पिता निं पलना। कलयुग दे विच बोझ बनी जानी बजुर्ग लोक, माता पिता, ओह् निं पलने लोकें कोलू। एह्दा एह् मतलब ऐ, घोर कलयुग आवा दा। सब तों बड्डा सबर, सब तों बड्डा संतोष। जिस बंदे दे मन च सबर संतोष निं, ओह्दे कोल चाहे अरबां रपेआ होग, लेकिन ओह् कदें सुखी निं होई सकदा। ओह्दे मन च कदें शांति नहीं होई सकदी। और जिदे मन च सबर संतोष हो, जिस स्थिति च है, उस स्थिति च मौजां च, मजे च हो, ओह् शुक्र करग मालक दा। नारायण। दूसरा आया, उसी पुच्छेआ, "तू केह् दिक्खेआ?" उन्नै आखेआ, "भैया, मी केह् दिक्खेआ ऐ कि इक गौ सूई, उन्न बरसूट दित्ता, गवा ने उस बच्छू गी चट्टी चट्टियै गै मारी ओड़ेआ। इन्ना चट्टेआ, इन्ना चट्टेआ उस बच्छू गी, ते चटदे चटदे बच्छू गै मारी ओड़ेआ। एह्दा केह् मतलब ऐ?" उन्न आखेआ, "एह्दा एह् मतलब ऐ कि कलयुगी लोक इन्ने मोही होई जाने, इन्ने मोही होई जाने, इक इक बच्चा होना, सारी उम्र ओह्दे लेई कट्ठा करी करी, इत्थै प्लाट, उत्थै प्लाट, उत्थै प्लाट, उस बच्चे लेई गै कट्ठे करदे रौह्ना, बच्चे ने उं'दा सिर निं फूकना ते आपूं नरका च चली जाना।" कलयुगी लोक इ'यै ले होने। इक इक बच्चा होना, सारा जीवन ओह्दे लेई गै कट्ठे करदे लाई ओड़ना, अपने लेई कुछ निं करना लोकें। ते कुतै अपना बी असें कल्याण करना, असें इक दिन कल्ले जाना इस दुनिया च। अपने कोलू कोई पुन्न निं उं'दे कोलू होना। इन्ना लोभ बधी जाना कलयुगी लोकें दे अंदर कि बस उस बच्चे लेई कट्ठे करी करियै ते घोर नरका दे त्रप्पड़ खाने। इन्ना मोही लोक होई जाने। पैह्ले लोक पैसे कन्नै धर्म करदे हे। अर्थ किस लेई कमाना? धर्म लेई। अर्थ पैसे ही आखदे। जिस पैसे कन्नै धर्म नेईं होआ दा ते फिर होर पैसा कमाना कैह्दे लेई? जे पैसे कन्नै अस पुन्न गै निं करी सका दे, जे पैसे कन्नै अस कोई धर्म गै निं करी सका दे, ते पैसा कैह्दे लेई कमाना फिर? कैह्दे लेई कमाना? लोकें गी दस्सने लेई। पैसा कमाने दा मतलब एह् ऐ कि ओह्दे कन्नै अस धर्म करचै, पुन्न करचै, अपना जीवन सफल बनाचै। तेरे अच्छे कर्म तेरे कन्नै जाने, तेरा शरीर तेरे कन्नै निं जाना, तेरा बनाए दा मकान तेरे कन्नै निं जाना, तेरी कोई बी चीज तेरे कन्नै निं जानी, तेरा कमाए दा पैसा तेरे कन्नै गेटा सिद्धा बी निं जाना, पर जेह्ड़ा तू कर्म करियै जागा ना, चाहे ओह् माड़ा ते चाहे ओह् चंगा, ओह् अग्गी च बी निं सड़ना, झाली च बी निं सड़ना, ओह् तेरे कन्नै चली जाना। उस कर्म ने तुगी सुख दुख देने। ते मड़ा कैली निं तू अच्छे कर्म करा दा? उठ, जाग थोड़ा जेहा, थोड़ी होश कर, थोड़ी जेही सुरत जगा, सोच कि मैं अपने लेई केह् करा दा? मैं अपने लेई कुछ निं करा दा। अपने लेई ओह् ऐ जेह्ड़ा तुस हत्थें अच्छे कर्म करियै जागे, बाकी कुछ निं ऐ। तेरे कोल गिनती दे साह न, शरीर बी तेरा निं, शरीर बी परमात्मा ने तुगी दुआरा दित्ते दा ऐ, उन्न खोही लैना तेरे कोल। तेरे कोल गिनती दे साह न, जिस दिन पूरे होने, इक साह बी तुगी मुल्ले निं थ्होना, भामें अरबां खरबां रपेआ लेइयै जागा। लेकिन एह् साह तू रब दे नां च ला, अच्छे कर्म च ला, टौरा कन्नै जा। अच्छे कर्म करने आह्ला और परमात्मा दा भजन करने आह्ला बंदा कदें निं डरदा, मौती कोलू बी निं डरदा, क्योंकि उन्नै मौत दी त्यारी कीती दी होंदी। डरदा कौन ऐ मरने कोलू? पापी बंदा, क्योंकि ओह्दी त्यारी कोई निं ऐ। उसी पता ऐ कि मेरी त्यारी कोई निं, अग्गें त्रप्पड़ बज्जने। अच्छे कर्म करो जिन्ने होई सकदे न, और जेह्ड़े हत्थें करियै जागे, उ'ऐ थुआड़े निं, कुसै ने पिच्छू कोई निं थुआड़ा करना। तुस दिक्खा दे जेह्ड़े जा दे, उं'दा कु'न करा दा? ओह् बी बेचारे बड़े स्यापे करियै गे, उ'नेंगी कु'न याद करा दा? इ'यां तुसें गी करना, ओह्दे कोलू बी भैड़ा समां अग्गें आवा दा। हत्थें अच्छे कर्म करियै जाओ, परोपकार करियै जाओ। उस्सा समें तीसरे गी पुच्छेआ, "तू केह् दिक्खी आया?" उन्न आखेआ, "भैया, मैं केह् दिक्खी आया, इक खब्बला दी त्रेड़, ओह्दे उप्पर बड़ा बड्डा प्हाड़ टिके दा, बड़ा बड्डा पत्थर टिके दा।" उन्न आखेआ, "घोर कलयुग आई ऐ, कलयुगी लोकें 1 रपेआ मंदर चाढ़ना ते 100 डिमांडां रक्खनियां। अव्वल ते मंदर जाना गै छोड़ी ओड़ना कलयुगी लोकें। अड़ेआ दस, मंदर दी मूर्ति च तुगी भगवान निं लब्भा दा? गोपियां हन ते सवेरे उट्ठियै पैह्ले नंद बाबा दे घर जंदियां हां कृष्ण दे दर्शन करन, सुत्ते दे उट्ठियै। पैह्ले सुत्ते दे उट्ठियै भगवान दे दर्शन करदियां हां। ते तू केह् करा दा सुत्ते दे उट्ठियै? सुत्ते दे उट्ठियै पैह्ले भगवान दे दर्शन कर। लाग्गे तेरे कोई मंदर ऐ, उस मंदर च भगवान दे दर्शन कर, उत्थै भगवान बैठे दा ऐ, उस मूर्ति च भगवान ऐ। मनगा ते भगवान ऐ, नेईं मनगा ते कुछ बी नेईं, पर तेरे कोल समां गै नेईं ऐ। व्यर्थ समां तू गुआई ओड़ा दा। निंदेआ चुगलियें च समें गी बर्बाद करा दा, लेकिन भजन करने दा तेरे कोल समां नेईं रेहा, क्योंकि कलयुग दा प्रभाव। 1 रपेआ, 10 रपेऽ लोकें चाढ़ने, 100 डिमांडां भगवान अग्गें रक्खनियां, 100 कामना रक्खनियां। भगवान ने आखना, "तू मंदर आना गै बंद करी ओड़।" भगवान ने लोकें दे मन इन्ने ढाई ओड़ने कि लोकें मंदर गै जाना बंद। लोक आखदे नी, "मेरा मंदर जाने गी मन निं करदा।" की निं करदा? कि तू पापी आ। पापी बंदे गी परमात्मा मंदर निं आन दिंदा। तेरा मन निं करा दा, भगवान ने तुगी छंडियै परे मारेआ। जे भगवान दी कृपा होंदी ते तू रोज सवेरे भगवान दे दर्शन करदा, क्योंकि गोपियां दर्शन करदियां हां भगवान। जिसले पंज पांडवें दिक्खेआ घोर कलयुग आई गेआ, कलयुग च सारे लक्षण होने, सारे लक्षण कलयुग बिच होने। हाहाकार मची। उस्सा मौके धर्मराज युधिष्ठिर ने कलयुग कोलू डरदे अपने पोतरे गी राज दित्ता परीक्षित गी। परीक्षित गी राज देइयै ते आपूं तीर्थ यात्रा पर निकली पे। आखा दे, "भजन करी लैओ, जेह्ड़े 4 दिन बचे ने।" जिसलै 60 साल उम्र होई गेदी होवे, पिच्छे बचे दा केह् होंदा? कक्ख बी नेईं। जे 60 साल दौड़ियै इस टब्बरा लेई पूरी नेईं पेई, ते 2-3 साल तू केह्ड़ा फट्ट बाही लैना? कुछ अपने लेई बी कर मड़ा, पुन्न कर, अच्छे कर्म कर, अपने लेई कुछ कर, कुछ कट्ठा। जे 60 साल इस परिवार लेई तू दौड़ेआ तां खुश निं होए, ते 2-4 सालें च तू केह्ड़ी कमाई करी लैनी ऐ? 2-4 साल कुतै कथा सुन, जित्थै कथा लभदी ऐ, भगवान दी कथा च चली जा कर। कुतै भगवान दी दृष्टि पेई जाग, तेरा कल्याण होई जाग। कुछ अपने लेई ते मड़ा कमाई करी लै थोड़ी, अपने लेई ते तू कुछ बी निं करा दा। जे तू आखगा, "मैं चार मंजिला मकान बनाया," ते उत्थूं दी ते इट्ट बी निं तू कन्नै लेनी, ओह् केह्ड़ा फट्ट बाही लेआ तू? फट्ट ओह् बाया जित्थै इ'यै लेआ कर्म करियै जागा, कोई पुन्न करियै जागा, कोई दान करियै जागा, कोई भंडारा करियै जागा, कोई कादसी पुन्नेआ मोकियै जागा, अच्छे कर्म करियै जागा। एह् कर्म तेरे कन्नै जाने न। जिनेंगी तू कन्नै लेना चाहना, उत्थै तू सूई बी निं तेरे कन्नै जानी। तेरे कमाए दे पैसे तेरी तजोरी च रेही जाने न। उस्सा समें तां ते सिकंदर बादशाह रोया हा, जिन्नै कबरां पटाइयै टके खजाने च जमा कीते, कबरां पटांदा हो। इन्ना लोभ बधी गेआ, तृष्णा बधी। कबरां बी पटांदा हा ते बाद च लास्ट च आखा दा, "मेरे हत्थ बाहर कड्ढी ओड़ो।" लोकें गी ज्ञान होई जाए कि लोको, मेरे कन्नै अज्ज इक सूई बी निं जा दी, ते तुस निं पाप करेओ, मी ते करियै जा, तुस राम राम जपियै जाओ। उस्सा समें महाराज जी परीक्षित गी राज देइयै पंज पांडव तीर्थ यात्रा पर निकली। हरिद्वार स्नान कीता, चलदे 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 स्वर्ग गी चली। बद्रीनाथ दे उप्पर जिसले, बद्रीनाथ दे उप्पर जेह्ड़ा ग्लेशियर आई जंदा, जा दे हे स्वर्ग गी, रस्ते बिच पंज पांडव, छेमीं द्रौपदी, द्रौपदी डिग्गी पेई ते उप्पर बर्फा दे बिच समाई। भीमसेन बोलेआ युधिष्ठिर गी, "भैया, द्रौपदी बर्फा दे बिच समाई गेई ऐ, बर्फा बिच फिसली गेआ पैर ते बर्फ उप्पर दबोई गेई।" उन्नै आखेआ, "पिच्छे निं दिक्खना, अग्गें चलो, अपने अपने कर्म बंदे दे कन्नै जाने न।" स्वर्ग ओह् बंदा जाई सकदा जिन्न जिंदगी दे विच सच बोले दा ऐ, जेह्दे अंदर कोई पाप नहीं है। दो राजे जींदे स्वर्ग गए, इक युधिष्ठिर ते इक हरिचंद्र राजा, जींदे स्वर्ग गए। उन्नै आखेआ, "भैया, द्रौपदी की नहीं स्वर्ग पुज्जी जींदी?" उन्नै आखेआ, "द्रौपदी दे अंदर कपट ह, पंज पतियें कन्नै ब्होई दी ही, पर प्रेम ज्यादा अर्जुन कन्नै करदी ही, बाकी आह्लें कन्नै उप्परा उप्परा करदी ही, एह्दी खातर एह् रस्ते च गै रेही गेई, स्वर्ग नहीं पुज्जी।" अंदरा दियां गंढां खोलने पौंदियां। थोड़ी दूर अग्गें गे ते नकुल बी गेआ, फिसली गेआ। उन्नै आखेआ, "भैया, नकुल बी डुब्बी, बर्फा च गली समाई ऐ।" एह् की निं पुज्जा स्वर्ग? उन्न आखेआ, इसी अपने उप्पर अभिमान है कि मेरे जिन्ना सुंदर कोई निं। इस सुंदरता दा अभिमान। अभिमान बंदा अग्गें निं जंदा, उत्थै गै ओह्दी तरक्की निं होंदी। कुसै बी चीज दा अभिमान करे, तरक्की उस बंदे दी होंदी जेह्ड़ा भगवान दी कृपा गी समझे। जो कुछ बंदे दे कोल ऐ, विद्या, ज्ञान, धन, जोर, जवानी, जो कुछ ऐ, ओह् भगवान दी कृपा समझे, ओह् बंदा दिनों दिन तरक्की करदा जंदा। जेह्ड़ा कुसै बी चीज दा अभिमान करे, ओह् उत्थै गै ठप्प होई जंदा, ओह् अग्गें निं बधदा। अग्गें गे ते सहदेव डिग्गी पेआ। उन्न आखेआ, "भैया, सहदेव बी स्वर्ग निं पुज्जा, रस्ते च गै रेही गेआ।" उन्न आखेआ कि, उन्न आखेआ, "इसी बड़ा अभिमान है अपनी तलवार चलाने दा कि मेरे जैसी कोई तलवार निं चलाई सकदा।" अभिमानी ते अग्गें जाना गै निं। अग्गें गे ते अर्जुन बी गेआ, अर्जुन बी नेईं पुज्जा। उन्न आखेआ, "भैया, अर्जुन बी समाई गेआ, स्वर्ग निं गेआ, ग्लेशियर च गै समाई गेआ, बर्फा च। एह् की निं पुज्जा?" उन्न आखेआ, "इसी अपनी शूरवीरता दा अभिमान, इस करियै जींदा स्वर्ग निं गेआ।" स्वर्ग ओह् जाना जेह्दे अंदर बिल्कुल सुनसान हो, जेह्ड़ा अंदरा कोई घमंड लेइयै निं चले। थोड़ी अग्गें गे ते भीमसेन बी गेआ। उन्न आखेआ, "एह् इस करियै गेआ कि इसी अपने बल दा अभिमान है, जोर दा अभिमान है।" एह् सारियां चीजां भगवान ने दित्ती दियां न, सब चीजां भगवान दियां न। अपना साढ़ा कुछ निं ऐ। शुक्र करचै अस, ओह्दा धन्यवाद करचै कि तूं सानू मनुक्ख बनाई ओड़ेआ। मनुक्ख दा बारी ऐ कथा सुनने दी, सत्संग सुनने दी। बाकी कोई आखा दा कि डंगरें गी भी तूं बी आ सत्संग च? जां कुसै ने सुनेआ भी डंगरें मंदर जाइयै पूजा कीती होवे? क्योंकि उंदी बारी निं ऐ, बारी मनुक्ख दी ऐ। गुरु नानक ने आखेआ ना, "मनुक्ख जन्म भई प्राप्त मानस देहुरिया, गोविंद मिलन की ये तेरी बारी।" बंदे दी बारी ऐ। जे बंदे ने नेईं समां सांभेआ ते बंदा बी उस कैटेगरी च आई जाना, जानवरें दी कैटेगरी। कल्ला युधिष्ठिर रेही गेआ। युधिष्ठिर ने अपने जीवन च कदें झूठ नेईं मारे दा, सच्च बोले दा। युधिष्ठिर ने अपने जीवन च कुसै कन्नै बेईमानी नेईं कीती। ओह् बंदा जंदा स्वर्ग। युधिष्ठिर कल्ला रेहियै जा दा हा। जिसलै युधिष्ठिर ने इ'यां नजर मारी ते कन्नै इक काला कुत्ता चला दा। ओह् काला कुत्ता नेईं ही, ओह् भगवान परीक्षा लैन आया युधिष्ठिर। जिसलै युधिष्ठिर दी कुत्ते उप्पर नजर पेई ते कुत्ते दी पिट्ठी च एड्डा सराख होए दा ते बिच कीड़े चला दे। ओह् भगवान ही, कुत्ता नेईं ही। युधिष्ठिर ने जिसलै कुत्ते दी पिट्ठी च एड्डा मघोर दिक्खेआ, मुग्ग दिक्खेआ, कीड़े चला दे, युधिष्ठिर गी दया आई गेई। जिस बंदे दे अंदर दया निं हो ते राक्षस ऐ। दया गै ते धर्म ऐ। दया आई, सोचा दा कुत्ते गी जख्म होए दा, कीड़े चला दे न, बेचारे गी दर्द होआ दी होनी। ओह् कुत्ता नेईं ही, भगवान हा। युधिष्ठिर ने सोचेआ, "मैं मनुक्ख आं, मेरा फर्ज ऐ इस कुत्ते दी पीड़ दूर करनी।" उस्सै मौके युधिष्ठिर ने कुत्ते गी लेआ ते ओह्दी पिट्ठी चों कीड़े कड्ढियै ते ख'ल्ल सोड़े। ओह् कीड़े बर्फा च तड़फी तड़फियै मरा दे ठंडा च। युधिष्ठिर ने सोचेआ, "ओहो नेईं, जे मैं कीड़ें गी ख'ल्ल सोड़ा दा ते कीड़ें गी बी दर्द होआ दी।" कीड़ें च बी भगवान लब्भन लगी पेआ, कुत्ते च बी भगवान लब्भन लगी पेआ। सोचा दा जे कीड़े ख'ल्ल सोड़ना ते कीड़े मरी जंदे न, जे कुत्ते दी पिट्ठी चों नेईं कढदा ते कुत्ता मरी जंदा ऐ, केह् करां? उसलै धर्मराज युधिष्ठिर ने सोचेआ, कुत्ता बी बचाना ते कीड़े बी बचाने न। जिन्ना कुत्ते दी पिट्ठी च मुग्ग ह, इन्ना धर्मराज युधिष्ठिर ने तलवारी कन्नै अपने पट्टा च सराख कीता, अपने पट्ट च, जंग दे विच। ते कुत्ते दी पिट्ठी चों कीड़े कड्ढी कड्ढियै ते अपने पट्टा च रखदा जा, ते कीड़े बी निं मरन ते कुत्ता बी निं मरन। जिसलै लास्ट कीड़ा रेही गेआ ते उस कुत्ते दे बिच्चा परमात्मा प्रगट होई, कुत्ते बिच्चों भगवान प्रगट होई। उन्नै आखेआ, "वाह धर्मराज, तेरे जैसा महापुरुष कौन होग, तेरे जैसा संत कौन होग, जिन मड़ा कुत्ते गी बी दिक्खियै ते भगवान ते कीड़े च बी भगवान दिक्खेआ। चल तू जींदा स्वर्ग चल।" ओह् जींदा स्वर्ग गेआ। राज देइयै पोतरे गी, उसी देइयै राज परीक्षित गी। ते एह् गल्ल आखी, "ए बच्चू, शैल राज करेआं। एह् मनुक्ख जीवन बंदा परमानेंट निं ऐ इत्थै रौह्ने दा, इसी शैल कम्म करेआं, अच्छे अच्छे कम्म करेआं।" जेह्ड़े स्याने बजुर्ग न, ओह् बच्चें गी इ'यै शिक्षा दिंदे, "बच्चू, अच्छे कर्म करेआं।" जिस दिन बंदा अच्छे कर्म करदा, ओह्दे पितर बी नचदे न, खुशियां मनांदे न। ते जेह्ड़ा बच्चा गंदे कम्म करदा, पितर ढावां मारी मारी रोंदे, "कुत्थूं तूं मूतर जम्मी?" आखदे उस्सा समें महाराज जी राजे परीक्षित गी ज्ञान देइयै, "बच्चू, शैल कम्म करेआं, साधु ब्राह्मण दी सेवा करेआं, अच्छे कर्म करेआं, अपनी प्रजा गी संतान आंगर लेखा दिक्खेआं, कुसै गी सतायां निं।" क्यों कि जिस राजे दे राज विच प्रजा दुखी होवे, ओह् राजा नरक आई जंदा ई। पोतरे ने बाबे दी गल्ल मन्नियै बड़ा सुंदर राज कीता, पूरे भारत देश दा राज कीता। जिसले राजे परीक्षित दी उम्र 35 साल होई, इक दिन सोचन लगा, "चलो, मैं अपनी सीमा दिक्खी आना राजे दी, बार्डर दिक्खी आना, कुत्थू सिद्धा मेरा राज ऐ।" रथा पर फिरा दा हा ते केह् दिखदा, काले जे रंगा दा बंदा, कुंडी कुंडियां मुस्सां, ते ओह् गवा गी लत्तें लत्तें मारा दा। राजा परीक्षित हैरान होई गेआ कि भारत देश विच गऊ दी पूजा कीती जंदी, इस भारत देश विच गऊ ब्राह्मण गी पूजेआ जंदा, एह् पापी कौन ऐ जेह्ड़ा गवा गी लत्तां मारा दा? राजे गी खून उब्बली गेआ कि मेरे राज विच गऊ गी मारा दा तूं, इत्थै गऊ गी पूजेआ जंदा। गौ ते कृष्ण दी बी इष्ट है, भगवान ने बी गौ सेवा कीती, तू गवा गी मारा दा। राजे ने तलवार कड्ढी, पुच्छेआ, "तू कौन आ गवा गी मारा दा?" आखन लगा, "मैं कलयुग आं।" "अच्छा, कलयुग आ तू?" "हां, कृष्ण भगवान ने मिगी भेजेआ ऐ।" कृष्ण भगवान चली गे न गोलोक धाम गी। हून 4,32,000 साल मेरा राज होना। कलयुग आखो, 4,32,000 साल मी राज करना ऐ। कलयुग आखा। उन्नै आखेआ, "फिर तेरे युग च केह् केह् होना?" उन्नै आखेआ, "मेरे युग च हाहाकार मचनी, हाहाकार, हर पासे हाहाकार।" "केह् केह् होना तेरे राज च?" उन्नै आखेआ, "मेरे राज च केह् होना? मेरे राज च भ्रा भ्रा दी निं बननी, प्यो पुत्तरा दी निं बननी, सस्स नूंह दी निं बननी। मेरे राज विच हर इक बंदा चोरी करना गिज्झी जाना, हर इक बंदा ठग किस्म दा होई जाना। मेरे राज विच हर पासे हाहाकार मचना। मेरे राज विच बुड्ढे माता पिता ने नौजवान पुत्तरें दियां अर्थियां शमशान घाट लेनियां।" हालांकि पुत्तर बुड्ढे माता पिता गी अर्थी पर शमशान घाट लेगन, पर कलयुग च बुड्ढे माता पिता पुत्तरें दियां अर्थियां लेगन। जिसलै एह् गल्लां सारियां राजे ने सुनियां, राजे दा देह कंबी गेआ, "ते इन्ना भयंकर युग आवा दा। कि इस युग ने भ्रा भ्रा गी निं कट्ठे बौह्न देना, इस युग ने सस्स नूंह गी कट्ठे निं बौह्न देना, इस युग ने प्यो पुत्तरा गी निं कट्ठे बौह्न देना। बड़ा भयंकर युग आवा दा। हर बंदा ठग होई जाना, हर बंदा ठगने आह्ला होई जाना इक दूए गी। और जिन्ना बंदा ठग होग, इन्ना लोकें उसी स्याना आखना। जिन्ना बंदा चापलूस होग, उद्धरा उद्धरा दियां लाने आह्ला, इन्ना ओह् दुनिया च ज्ञानी मन्नेआ जाना। शरीफ भले मानस लोकें गी बेकदरी होनी। एह् जिसलै कलयुग ने सारे गुण अपने दस्से ते राजा परीक्षित आखा दा, "फिर तुगी मैं इस भारत देश च निं रौह्न देना। एह् भारत देश ऋषियें मुनियें दी धरती ऐ, इत्थै लोक पूजा पाठ करने आह्ले लोक न, इत्थै लोक माता पिता दी सेवा करने आह्ले लोक न, लेकिन तुगी मैं इस भारत देश च निं रौह्न देना, क्योंकि इत्थै मेरा राज ऐ। जे तू रौह्ना ते अमरीका चली जा, इंग्लैंड चली जा, बाकी देशें च चली जा, जित्थै कोई कुसै गी निं मन्नने आह्ला, सिर्फ अपना अपना ढिड्ड पालने आह्ले लोक, उद्धर चली जा तू, लेकिन इस कलयुग तुगी में इत्थै निं रौह्न देना। इत्थै लोक ते बड़े धार्मिक किस्म दे लोक न, पूजा पाठी लोक न, भगवान गी मन्नने आह्ले लोक न, देवी देवतें गी मन्नने आह्ले लोक न। इस देश बिच तेरी दाल निं गलनी कलयुग। ते कन्नै तू गौ गी मारा दा, गौ ते पूजनी ऐ। उन्नै आखेआ, मेरे राज बिच गौ बी खज्जल होनी, गवा गी बी कुसै निं पुच्छना। गौ रक्खनी ऐ, कुसै निं पुच्छना कु'न। महाराज जी, जिसलै राजे परीक्षित ने सुनेआ, उस मौके राजे परीक्षित ने तलवार कड्ढी ते कलयुग गी बड्ढन लगा। जिसलै मारन लगा ते कलयुग अपने पैर फड़ी ले राजे दे। इन्ना शूरवीर राजा हा, जिन्न कलयुग कन्नै बी, कलयुग बी जेह्दे कोलू डरी गेई। कलयुग ने पैर फड़ी ले, आखन लगा, "राजा, मिगी मारेआ निं, में तेरी शरण च आए दा, ते जेह्ड़ा शरण आए दे बंदे गी मारदा ना, ओह् नरक आई जंदा ई। राजा, तेरे बाबे पड़दादे बड़े दानी हिन, तेरे पिता बड़े दानी हिन, तेरे बाबे बड़े दानी हिन।" जिसलै कलयुग ने तरीफ कीती ना, ते राजा तलवार फिर म्यान च पाई लेई। "राजा, बड़ा बड्डा तेरा देश ऐ, थोड़ी जेही जगह मिगी रौह्ने वास्ते देई ओड़, बड़ा बड्डा मेरा परिवार ऐ, में बी कुतै रौह्ना ऐ।" उन्नै आखेआ, "केह् परिवार ऐ तेरा?" उन्नै आखेआ, "झूठ, जूठ, छल, कपट, ईर्ष्या, राग, द्वैष, दुख, भुक्ख, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार, एह् सारा मेरा गै टब्बर ऐ। ते इक जगह देई ओड़ रौह्ने वास्ते।" राजे गी दया आई, राजे ने आखेआ, "जा फिर तू शराबियें दे घरें तू रौह्। जिस घरा बिच रोज शराब पीने आह्ले लोक न, उत्थै तेरा वास होग।" राजे ने सोचेआ, इस भारत देश दा बंदा ते कोई शराब पींदा गै नेईं, सारे पूजा पाठी न। उसलै भाई पूजा पाठी लोक न, एह् थोड़े पता भी अग्गें घर घर बोतलां आई जानियां। कलयुग दा राज होना हा। उन्नै आखेआ, "जा शराबियें दे घरें तेरा राज होग। जिस दिन अस शराब घर लेआने आं, ओह्दे कन्नै कलयुग साढ़े घर औंदा। ते जिसलै कलयुग साढ़े घर आग, थुआढ़े घर शांति खत्म होई जाग। शराबी बंदे कोल पैसा होई सकदा, शराबी बंदे दे घर शांति नहीं होई सकदी। नेईं, चैक करी लैओ, शराबी बंदे दे घर कदें सुख शांति नहीं लब्भी सकदी। पैसा जरूर होग, लेकिन उत्थै जेह्ड़े रौह्ने आह्ला परिवार न, ओह् सुखी नहीं होग। शराब दे विच कलयुग रौंह्दा।" आखन लगा, "राजा, बड़ा बड्डा परिवार ऐ, इक जगह होर देई ओड़।" राजे ने आखेआ, "जा जुआरियें दे घरें तू रौह्, जेह्ड़े जुआ खेलदे न, सट्टे लांदे न, उं'दे घरें बी तेरा वास।" उन्न सोचेआ, इत्थै ते जुआ कोई खेलदा गै नेईं। एह् थोड़े पता हा कि घर घर जुआरी होई जाना। ते जित्थै जुआ होवे, शांति उत्थै बी नहीं होंदी। उस घरा च बी, जुआ खेलने आह्ले दे घर बी जुत्ती चला दी होंदी, शराबी बंदे दे घर बी जुत्ती चला दी होंदी। क्योंकि कलयुग गी रौह्ने दी जगह दित्ती दी ऐ ना। उन्न आखेआ, "राजा, इक जगह होर देई ओड़ो।" उन्न आखेआ, "जित्थै झगड़े दी जमीन होग, उत्थै बी तेरा वास होग।" झगड़े दी जमीन बिच बी गोलियां चला दियां, मार कटाई होआ दी, मुकद्दमे चला दे। ते जित्थै मुकद्दमे होन, लड़ाइयां होन, उत्थै शांति कुत्थै होनी? झगड़े दी जमीना बिच बी कलयुग दा प्रवेश होंदा। स्याने लोक उत्थै बी नहीं सिर फसांदे, क्योंकि उत्थै कलयुग रौंह्दा, उत्थै बदमाशें गै रौह्ना। आखन लगा, "राजा, इक जगह होर देई ओड़, तां केह् होंदा, तेरे कोल बड़ा बड्डा देश ऐ।" उन्न आखेआ, "जा, जेह्ड़ा चोरी दा पैसा होग, दो नंबर दा पैसा कमाई करियै जेह्ड़ा घर लेआनग ना, ओह्दे घर बी जां ते बच्चे नलायक होङन ते जां कोई ऐसी बर्बादी होग उस घरा दी, कोई स्हाब नहीं। दो नंबर दा पैसा कदें घर नहीं बाड़ना, मंगियै कुसै कोलू लेई लैना। रौह्ना थुआढ़े कोल इन्ना गै जिन्ना थुआढ़ी किस्मत च ऐ, पर जेह्ड़ा तुस दो नंबर दा पैसा कमाइयै घर लेआनगे ना, उस पैसे ने थुआढ़े घर गी बर्बाद करी ओड़ना और नरक बनाई ओड़ना थुआढ़े घरै गी। दो नंबर दा पैसा औन दे ते घरा बिच खल्लर पाउन। जेह्ड़ी दो नंबर दी कमाई होग, उत्थै तेरा वास होग। जित्थै चोरी दा सुन्ना होग, उत्थै तेरा वास होग। महाराज जी, एह् जगह कलयुगी रौह्ने वास्ते राजे ने दित्तियां। कलयुग ने दिक्खेआ राजे दा मुकट जेह्ड़ा ने चोरी दा ऐ। ते पैह्ले राजे गी मारो ते फिर पूरा देश मेरे काबू होई जाना। जिन्ना चिर राजा जींदा, इन्ने धोड़ी मेरी पेश निं जानी। हून राजे दा जेह्ड़ा सुन्ने दा मुकट हा ना, उसी हीरे लग्गे दे हे, ओह् मुकट जरासंध पापी दा, कंस दा सौह्रा जेह्ड़ा जरासंध हा ना, उस दा। भीमसेन ने, परीक्षित दे बाबे ने जिसलै जरासंध गी मारेआ ना, ते उस जरासंध ने हजारां निर्दोष राजे जेला च बंद कीते दे हे ते उं'दा धन लुट्टियै ते ओह्दा मुकट बनाए दा। ते भीमसेन ने उसी मारियै मुकट सैल लग्गा ते घर लेई आंदा। तां लोक आखदे, "पाप दी कमाई घर निं लेआनी। पाप दी कमाई तुस बच्चें गी खलागे ओ, थुआड़े बच्चे तुसेंगी कलंक लाने आह्ले होगे। थुआड़े बच्चे ऐसा नक्क बढाङन, थुआड़ा कोई स्हाब निं।" पाप दा पैसा कदें टब्बरा गी निं खलाना। लभदा सैल ऐ, बड़ा मजा आंदा बोझा भरोने दा, लेकिन एह् पैसा घरा गी बर्बाद करी ओड़दा। मंगियै लैना अच्छी गल्ल ऐ, पर हेरा फेरी करियै निं लैना। उस्सा समें महाराज जी, ओह् भीमसेन ओह्दा जरासंध दा मुकट कुतै घर लेइयै संदूखा च रक्खे दा हा। परीक्षित ने उस्सा दिन मुकट सिरा पर रक्खेआ। ओह् पापिया दा मुकट हा, जि'यां मुकट पाए दे फिरा दा हा, कलयुग ने दिक्खेआ मुकट दो नंबर दा ऐ। एह् जरासंध पापी दा मुकट ऐ। कलयुग ने पैह्ले वरदान मंगेआ कि चोरी दे सुन्ने विच बी मेरा वास होए, ते ओह् मुकट चोरी दे सुन्ने दा हा जरासंध ने। कलयुग ने छाल मारी ते ओह् मुकटा दे विच जाई बैठा, राजे दी खोपड़ी खराब करी ओड़ी। ओह् राजा जेह्ड़ा गौ ब्राह्मण दी सेवा करदा, ओह् राजा जेह्ड़ा पूजा पाठ करदा, अज्ज ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मणें गी बुरी नजर कन्नै निंदेआ कर लगी पेआ, साधुएं दी निंदेआ कर लगी पेआ। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुस सुनते अपनी सना, हारां वालड़ेआ। कुस सुनते अपनी सना, हारां वालड़ेआ। हरि बोल। जय हो। जय हो। हरि बोल। हरि बोल। श्री राधे, हरि बोल। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे मंदर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तू ते देना ऐ, तूं ते देना ऐ रोज पलाऽ मुरली लड़ेआ। तूं ते देना ऐ रोज पलाऽ मुरली वालड़ेआ। ओए किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़ेआ। कुसै सुनते अपनी सना। बंसरी वालड़ेआ। जय हो। हरि बोल। जय हो। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन उप्पर बंसी आह्ले दी किरपा हा, भगवान कोल बठांदा। जेह्दे उप्पर बंसी आह्ले दी किरपा होवे, उसी भगवान बठांदा अपने कोल। थुआड़े उप्पर भी किरपा तां तुसें कोल बठाए। पक्की गल्ल ऐ। जेह्दे उप्पर किरपा ऐ, उसी उन्नै कोल बठाना। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। बांग सुदामा गल नाल ला के। बांग सुदामा गल नाल ला के। किते सानू भी, किते सानू भी गल नाल ला ओ मुरली वालड़िया। ओ किते सानू भी गल नाल ला ओ मुरली वालड़िया। ओए किते साडी गली वल आ। हारां वालड़िया। जय हो। श्री राधे, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। जय हो। श्री राधे। जय हो। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तेरे सत्संग आवां। रोज मैं तैनूं याद करावां। रोज मैं तैनूं याद करावां। तूं ते देना ऐ, तूं ते देना ऐ रोज पलाऽ ओ मुरली वालड़िया। ओ तूं ते देना ऐ रोज पलाऽ ओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। कुसै सुन ते अपनी सना। बंसरी वालड़िया। आहो। श्री राधे। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। रोज मैं कोठे काग उड़ावां। रोज मैं कोठे काग उड़ावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। काग उड़ावां नाले ओसियां पावां। साडे भी, किते साडे भी घर फेरा पाओ मुरली। ओए किते साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। ओए हारां वालड़िया। तुस सुनते अपनी सनाओ बंसरी वालड़िया। हो। श्री राधे। जय हो। हरि बोल। प्यार तेरे दी भुख बिछावां। प्यार तेरे दी भुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। दे दर्शन दा सुख बिछावां। सानू भी, किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। ओए किते सानू भी अपना बनाओ मुरली वालड़िया। किते साडी गली वल आ। हारां वालड़िया। तुस सुनते अपनी सनाओ बंसरी वालड़िया। आहो। श्री राधे। जय हो। हरि बोल। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तेरे मंदिर आवां। रोज मैं तैनू याद करावां। रोज मैं तैनू याद करावां। दुख देना ऐ, दुख देना ऐ रोज भुलाओ मुरली वालड़िया। ओ दुख देना ऐ रोज भुलाओ मुरली वालड़िया। कित सादी गली वालेआ। हारां वालड़िया। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे। ओ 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 राधे राधे गोविंद गोविंद राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। गोविंद राधे। गोपाल राधे। राधे राधे गोविंद गोविंद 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 राधे। बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय। कलयुग ने छाल मारी ते राजे दी खोपड़ी च जाई बैठी। ओह् राजा इन्ने अच्छे कर्म करदा हा, ओह्दी भी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ी। एह् कलयुग दा प्रभाव ऐ कि बंदे दी बुद्धि भ्रिष्ट करनी, बंदे गी पापा आह्ले पासे धकेलना। राजे दी खोपड़ी च कलयुग बेही गेआ। ओह् राजा जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा करदा हा, अज्ज राजे गी साधु ब्राह्मण दी निंदेआ करा दा। ते बाणी च लिखे दा, "संत निंदक महा हत्यारा, संत निंदक परमेश्वर का मारा।" राजा भुक्ख लग्गी दी ही ते घरा गी आवा दा हा। रस्ते च इक साधु दा आश्रम मिलेआ। ओह् साधु अक्खां बंद करियै राम राम जप्पा दा हा, समाधि लग्गी दी ही। शमीक ऋषि ओह्दा नां हा। राजे ने सोचेआ, "बाबा पखंडी ऐ, मेरे अल दिक्खी अक्खां बंद करी बैठा ऐ।" पर ओह् बाबा असली, कलयुग बेही गेदा हा ना मुकटा च। राजे ने गुस्से विच इक मरे दा सप्प लेआ ते उस बावे दे गला च हार बनाइयै ते पाई ओड़ेआ। लोक साधु दी सेवा करदे न, ओह् सप्प गला च पा दा। राजे दा बी कसूर निं ऐ, कलयुग प्रवेश करी गेआ। सप्प पाइयै राजा घर आई गेआ ते जिसलै ञ्याणे खेला दे हे, ओह्दे बिच उस साधु दा बच्चा बी खेला दा हा, 10 साल दा सरंगी ऋषि। बच्चें आखेआ, "तेरे पिता दे गला च कोई राजा सप्प पाई गेआ।" उस बच्चे ने तली पर जल लेआ ते राजे गी सराप देई ओड़ेआ। उन्न आखेआ, "जिस राजे ने मेरे पिता दे गला च सप्प पाया, अज्ज तों 7 दिनें बाद ओह् राजा सप्प लड़ियै मरी जा।" सप्पें दा राजा तक्षक नाग उसी डंग मारग ते मरी जाग। उसलै राजे दी उम्र 35 साल। बड़ा अच्छा राजा, भगवान दा भगत, पर कलयुग ने ओह्दी बुद्धि भ्रिष्ट करी ओड़ी। क्योंकि मुकट जेह्ड़ा ओह् पापिया दा लाए दा हा ना, तां लोक आखदे पापी बंदे दे कपड़े बी निं लाने चाहिदे, पापी बंदे दी थाली च जूठी रुट्टी बी निं खानी चाहिदी, ओह्दी बी बुद्धि इ'यै लेई होई। पापिया दा मुकट हो, राजा इन्ना अच्छा जिदी बुद्धि भ्रिष्ट होई। राजा घर आया, जिसलै मुकट खोलियै ख'ल्ल धरेआ ते राजे दी बुद्धि कम्म करी गेई। सोचा दा हो, जेह्ड़ा कम्म मेरे बाबे निं करी गे, जेह्ड़ा कम्म मेरे पड़दादे निं करी गे, जेह्ड़ा कम्म मेरे माता पिता निं करी गे, मी किड्डा पापी बंदा आं। मेरे बाबे पड़दादे, माता पिता साधु ब्राह्मण दी सेवा करदे हे, दान करदे हे, पर मी साधु दे गला च सप्प पाई आया। बड़ा रोया राजा, बड़ा रोया। आखन लगा, "भगवान, मिगी दंड दे।" ते जेह्ड़ा बंदा पाप करियै प्रायश्चित करे, ओह्दा पाप इत्थै खत्म होई जंदा। कोई पाप होई जा ते ओह्दा प्रायश्चित करो ते पाप इत्थै मुक्की जाग। ते जेह्ड़ा पाप बंदा छपाली ओड़दा, ओह् पाप बंदे दा झाली च बी निं सड़दा, ओह् पाप बंदे गी घसीटियै नरका च लेई जंदा। राजे ने प्रायश्चित कर लेआ, तां राजे गी सत्संग मिलेआ, मुक्ति मिली। क्योंकि ओह् बड़ा रोया ओह् कि मेरे कोल गलती होई, लोक साधुएं दी सेवा करदे, में साधुएं दे सप्प पाई आया। बड़ा रोया राजा, रोआ दा हा। इन्ने चिरै गी महात्मा दी समाधि खु'ल्ली ते बच्चा रोआ दा। उन्नै आखेआ, "बच्चू, की रोआ दा?" उन्नै आखेआ, "पिता जी, थुआड़े गला च सप्पें दा हार पाई गेआ राजा।" उन्नै आखेआ, "बच्चू, कोई गल्ल निं, अस ब्राह्मण, ब्राह्मण दा कम्म ऐ आशीर्वाद देना। कोई गल्ल निं, तां केह् होई? ब्राह्मण ने गुस्सा थोड़े करना चाहिदा। बच्चू, अस ब्राह्मण आं, ब्राह्मण ते त्र'ऊं बर्णें दा गुरु होंदा। तूं ते निं कुछ आखेआ?" आखला, "पिता जी, में श्राप देई ओड़ेआ उसी, 7 दिनें उन्नै मरी जाना सप्प लड़ियै।" उन्नै आखेआ, "पुत्तर, तूं गलत करी ओड़ेआ। इन्ना अच्छा राजा हा, उस राजे दे राज बिच अस साधु नंद लै दे हे। अग्गू जेह्ड़े राजे आने, सारे कलयुगी राजे औने, उ'नें प्रजा दा लहू पीना। अग्गें जेह्ड़े राजे आने, उ'नें इन्ने टैक्स लाने, इन्ने टैक्स लोकें गी लाने कि लोकें दा मास खाई ओड़ना। तूं गलत करी आया बच्चू। इ'यै ले राजे गी श्राप नहीं देना। चलो, गलती होई जंदी।" उन्नै आखेआ, "जा फिर सनाई आ राजे गी कि 7 दिनें हून तूं मरी जाना ई, सप्प लड़ियै मरना ई, कोई अपना बंदोबस्त कर लै।" अग्गें राजा रोआ दा हा, पछता दा हा, इन्ने धड़ी साधु बेह्ड़े आई गेआ। आखन लगा, "राजा, 7 दिनें तूं सप्प लड़ियै मरना ई, तेरे कोल मरने गी 7 दिन बाकी न, कोई बंदोबस्त कर लै।" राजे ने आखेआ, "शुक्र ऐ भगवान, बंदे गी ते मरदे धड़ी पता निं लगदा कि में मरी जाना, पर मी किन्ना कर्मे आह्ला, किन्ना भागे आह्ला, जिसी भगवान ने 7 दिन पैह्ले सनाई ओड़ेआ कि तूं मरी जाना ई। चलो, बाकी जीवन ते मेरा व्यर्थ गेआ, पर 7 दिन मी कोई भगवान दा नांऽ लेइयै अपना कल्याण करी लै। इ'यै 7 दिन मेरे लेखे लग्गने न, बाकी जीवन ते मेरा लेखे निं लग्गा।" उन्नै आखेआ, "धन्यवाद संत जी, तुसें मिगी सनाई ओड़ेआ कि 7 दिनें मरी जाना।" हालांकि राजा हा, राजा चांह्दा ते कोई मरने दा इंतजाम बी करी सकदा हा, कोई 100, 200, 1000 ब्राह्मण भालियै महामृत्युंजय दा जप करवाई लैंदा। राजा चांह्दा ते कोई होर बंदोबस्त करी लैंदा, सर्प यज्ञ करी ओड़दा, लेकिन राजे ने आखेआ, "मरना सच्च ऐ, ओह्दे कोलू कु'न बची सकदा? पर मरने गी सवारो अच्छे कर्म करियै।" जेह्ड़े अच्छे लोक न, ओह् मरने कोलू निं डरदे, ओह् मरने गी सवारदे अच्छे कर्म करियै। राजे ने सोचेआ, मरना ते इक दिन ऐ, उम्र किन्नी? 35 साल। उस्सा मौके राजे ने अपने पुत्तरा गी राज दित्ता, आपूं राजें आह्ले कपड़े खोह्ले, धोती लक्क पाई। कोई होर बंदा होंदा ते आखदा, "7 दिनें मरी जाना, खाई पी लैओ।" नेईं, उन्नै आखेआ, "7 दिन बाकी न, मालक दा भजन करी लैओ। भजन कन्नै जाना होर कक्ख निं कन्नै जाना। एह् घड़ियां थुआड़े कन्नै जानियां जेह्ड़ियां इत्थै लग्गनियां न। इ'नें घड़ियें थुआड़े बड़े बड्डे पाप फूकी ओड़ने।" एक घड़ी आधी घड़ी आधी से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अप। 1 करोड़ अद्धी घड़ी दा सत्संग पापें गी जलाई ओड़दा। राजे परीक्षित ने पुत्तरा गी राज दित्ता, आपूं धोती पाई ते गंगा दे किनारे चली गे। शुक्रताल, मेरठ और हरिद्वार दे बिच जगह ऐ, मुजफ्फरपुर, जित्थै शुक्रताल जगह, गंगा दा किनारा बड़ा सोह्ना what वृक्ष ऐ। उत्थै राजा बेही गेआ, सोचा दा 7 दिनें मरी जाना, कोई ऐसा गुरु मिले, ऐसा संत मिले जेह्ड़ा मिगी 7 दिनें च भगवान कन्नै मलाई ओड़े। बगैर गुरु दे, बगैर संतें दे बंदा परमात्मा गी निं पाई सकदा। गुरु बिन भव निधि तरही न कोई, जौं बिरिंचि शंकर सम होई। कोई ऐसा गुरु संत मिले जेह्ड़ा 7 दिनें गी मिगी रब्ब कन्नै मलाई ओड़े। राजा निम्मो झान बेही गेआ गंगा दे किनारे गुरु दी तलाश विच। महाराज जी, उसलै 88,000 ऋषि कट्ठे होए राजे दी मरना दिक्खने लेई। राजे ने सत्तें दिनें मरी जाना, चलो बेचारा अच्छा राजा हा, एह्दे कोल बेहियै कोई भगवान दा कीर्तन करने आं। अच्छे बंदे कोल हर कोई बौंह्दा, पापिया कोल कोई निं बौंह्दा। 88,000 रिशी मुनि कट्ठे होई गे, फिर चलो राजे दा मरना दिक्खने आं। राजा हत्थ जोड़ियै पुच्छा दा, सत्तें दिनें मरी जाना, कोई मुक्ति मिली जाग? कोई आखा दा राजा 9 दिन रमायण करवा, कोई आखा दा 11 दिन, कोई आखा दा 40 दिन। उन्नै आखेआ, मेरे कोल 7 दिन न, सत्तें दिनें गी जेह्दे कन्नै तरां ओह् रस्ता दस्सो। पर कुसै गी निं पता लग्गे कि कि'यां तारचै। उस्सै मौके उस सभा बिच इक संत आया, जेह्ड़ा पूरा रब्ब दा भेजे दा सुखदेव भगवान। फक्कड़, इक लंगोट लग्गे दा, पीली पीलियां जटां, कोई कृष्ण गै आई गेआ। अच्छे संत उसी को मिलते हैं जिस पर भगवान की कृपा होती है। बिन हरि कृपा मिलु नहीं संता। एह् रमायण च लिखे, हरि दी कृपा दे बगैर सतगुरु संत नहीं मिलदे। उस्सै समें महाराज जी सुखदेव भगवान आए। सुखदेव भगवान दे पैरें डिग्गेआ राजा, महाराज जी 7 दिन न, मिगी तारी ओड़ो। उन्न आखेआ, चिंता निं कर, तेरे कोल 7 दिन न, मी तुगी सत्तें दिनें च भगवान दी कथा सनाइयै भगवान दे घर भेजी ओड़गा। तुगी मी नरक निं जान देन लगा, तुगी रब्ब दे घर भेजी ओड़गा। रब्ब मिलना औखा निं ऐ, संत मिलना औखा। संत मिली जाए ते रब्ब लब्भी जंदा। सतगुरु मिले ते रब्ब लभदा। उस्सै समें एह् 7 दिन कथा उसलै चली, एह् सतवाह् उसलै चलेआ। सुखदेव मुनि ने सतवाह् कथा सनाइयै राजे परीक्षित गी भगवान दे घर भेजी ओड़ी। एह् राजे परीक्षित दा जन्म। अज्ज पैह्ले दिन दी कथा हा। अज्ज थोड़ी कथा लेट शुरू होई, क्योंकि पैह्ले दिन कम्म बड़ा होंदा, कुतै जल यात्रा होंदी, कुतै पूजा बड़ी होंदी, इस करियै कथा लेट शुरू होई। पैह्ले दिन हा, अग्गू जेह्ड़ी 7 रोज कथा चलनी ऐ, 19 तरीक धोड़ी कथा चलनी। बड़ा बड्डा एह् भगवान दा पुन्न होन लगा, भगवान दी कृपा कन्नै। साढ़े साहब रविंदर सिंह दे घर खुशी दा सतवाह् होआ दा ऐ। कल सतवाह् मुक्केआ कूला, ओह् बी बेचारी गारो देवी ही, उसदा पति सूबेदार पूरा होई गेआ। ते ओह् कल कथा होई, अपने पति दी सदगति लेई उन्न कथा करवाई। सूबेदार हा बेचारा, पूरा होई गेआ। सोचा दी में ओह्दी पैंशन लैनी आं। महाराज जी, इक बारी तुसें कथा च सनाया हा कि पतिव्रता ओह् स्त्री होंदी जेह्ड़ी अपनी पति दी कमाई अच्छी जगह लाए। तुसें सनाया हा कि पतिव्रता स्त्री ओह् जेह्ड़ी अपनी पति दी कमाई धर्म कार्य च लाए, ओह् पतिव्रता स्त्री। मेरे पति ने 26 साल नौकरी कीती, बेचारा पूरा होई गेआ। मी ओह्दी आत्मा दी शांति लेई कथा करवानी। ते कल कथा ओह् मुक्की, बड़े चाऽ कन्नै उन्न कथा कीती। कल अस उत्थे, बड़ी दुनिया, बेबाह दुनिया ही। तो कल कथा उत्थे मुक्की कि अपने पति दी सदगति लेई, सूबेदार हे पति। ते जिस दिन मी पैह्ले दिन जगह दिक्खन गेआ, मी आखन लगी, "महाराज, मी रोज लंगर करने न, क्योंकि मी कोई बी बंदा घरा भुक्खा निं जान देना। डेली मी 5-6 क्वांटल मी चौल सड़ाए दे न।" ते मी आखेआ, "महा देवी, जित्थे मी कथा करना ना, उत्थे पता गै निं लगदा कि लंगर कुद्धरा कुद्धरा आई जंदे। लंगरें दी बरखा होन लगी पौंदी।" महाराज जी, इन्नी दुनिया ने लंगर कीते कि नंबर गै निं आए। तिन्न तिन्न बंदे कट्ठे होइयै, स्टाल लग्गी गे, लंगर लग्गी गे, दुनिया टुट्टियै पेई गेई। ओह् मिगी आखन लगी, "महाराज, केह् लीला थुआड़ी ऐ?" में आखेआ, "लीला निं, बंसी आह्ले दी किरपा ऐ।" महाराज जी, दुनिया तिन्न तिन्न बंदे लंगर मिली मिलियै करन लगी पे, स्टाल लग्गन लगी पे, पूरा पिंड पेई गेआ टुट्टियै। आखन लगी, "महाराज, मेरा ते लग्गा कक्ख निं।" में आखेआ, "भगवान दा कारज ऐ, भगवान अपना कारज आपूं करदा।" बंसी आह्ला अपना कारज आपूं करदा ऐ। हैरान होइयै, टुट्टियै पे, आखन लगे, "महाराज, बड़े लोक नाराज होइये कि साढ़ा लंगर च नंबर गै निं आया। साढ़ा लंगर च नंबर, जेह्ड़ा कल सतवाह् मुक्का, ते दुनिया बी बेबा होंदी ही, बड्डे बड्डे लंगर होंदे हे, दुनिया दे नंबर गै निं आए उत्थै लंगरें दे।" मैं आखेआ, "दो दो बारी करो, तिन्न तिन्न बारी करो।" लेकिन महाराज, तिन्न तिन्न चार चार बंदे मिलियै फिर लंगर करन लगे, अजें बी लोक रेही गे। आखन लगे, "महाराज, मुड़ियै डेट देओ, अस जेह्ड़े रेही गे ना, अगली बारी उं'दा नंबर लंगरें दा लाना।" तो मेरा आखने दा भाव एह् ऐ जे परमात्मा सारें दे कम्म सवारदा ते अपना छोड़दा, अपना बड़ा सैल करदा ऐ। जेह्दे उप्पर ओह्दी किरपा ना। महाराज जी, दिक्खो, जिन्ना चिर सुदामा ने दो मुट्ठां चौल पाए नेईं, सुदामा दी गरीबी निं गेई। जि'यां दो मुट्ठां चौल पाए, मिगी आखन लगी, "महाराज जी, मेरे सड़ाए दे चौल रेही गे, मी कुसै दा भंडारा निं होन देना।" मी आखेआ, "ना, रोकना निं कुसै गी। जेह्ड़ा कोई खुशी कन्नै करदा, एह् सतवाह्, खुशी दा सतवाह्, कुसै गी रोकना निं। जेह्दा कोई मन करदा लाने गी, उसी लान देना, क्योंकि परमात्मा दे घर कुसै गी मना निं करना। परमात्मा दे घर हर कुसै दा मन करदा कि मेरा बी, मेरे कोलू बी कोई शुभ कर्म होई जाए, मेरे कोलू बी कोई अच्छा कर्म होई जाए।" आखन लगी, "ठीक ऐ महाराज जी।" ते ऐसी लीला होई महाराज जी, दुनिया टुट्टियै पेई। तो मेरा आखने दा भाव ऐ, परमात्मा दी जिस उप्पर किरपा ऐ, ओह्दे कोलू गै परमात्मा अच्छा कर्म करवांदा ऐ। तो अज्ज कथा इत्थै शुरू होई ऐ, पैह्ला दिन ऐ, थोह्ड़ा लेट होई गे, क्योंकि पैह्ले दिन बड़ी पूजा होंदी, सारे देवते पीठ चौकियां लिखने पौंदियां, देवतें गी स्थापन करने पौंदा, फिर मतलब तीर्थें गी सद्दियै लेआनने पौंदा। ओह् तवी च जाइयै तीर्थ लेआंदे सद्दियै, टैम लग्गी गेआ। कल कोलू एह् कथा सवेरे पूजा होआ करनी, साढ़े ब्राह्मण देवता भागवत दा मूल पाठ करा दे न। 18,000 श्लोक उ'नें 7 दिनें च पाठ करना ऐ, मूल पाठ। जेह्ड़ा भागवत दे 18,000 श्लोक उ'नें पढ़ने न और बड़ी विधि कन्नै उ'नें पूजा करानी ऐ, बड़ी अच्छी पूजा करानी ऐ। तो बड़ा अच्छा जप करना ऐ। जप करने लेई बी चार बंदे बैठे दे न, दो ब्राह्मण, साढ़ी साध्वी, इद्धर बी संजय शास्त्री होर। तो जप बी पूरा होना, पाठ बी पूरा होना, कथा, मैं ते बिच्चा बिच्चा कथा चुक्कनियां न। बड़ा आनंद आ कथा दा। एह् कथा कल्ला कोलू 1 बजे शुरू होई जाग। तुसें सवेला सवेला कम्म मकाई लैना। कम्म ते कोई है निं, लंगर मेरा ख्याल ऐ इत्थै गै होआ करना रोज, हैं साहब? रोज होआ करना। फिर ते तुसें मौजां बज्जी गेइयां। हून ते तुस अपनी अपनी चु'ल्ल बंद गै करी ओड़ो। हून अपना सिलंडर जेह्ड़ा धोई धाइयै ते रक्खी ओड़ो चु'ल्ला। जिन्ने दिन एह् सतवाह् 19 तरीक च दा तुसें इत्थै गै लंगर खाना। सप्ताह च इ'यां बी निजम ऐ कि इक टैम रुट्टी खानी ते भुञां सौना, हैं, ब्रह्मचर्य दा पालन करना, धारें दी छामां उट्ठियै स्नान करना, एह् कथा दे निजम न। और कुसै दी निंदेआ चुगली नेईं करनी, ना सुननी, ओह् बी व्रत टुट्टी जंदा। होई सके ते मालक दा भजन करना, एह् कथा दे निजम दस्सा दा में। हैं? ते पूरे नित निजम कन्नै पाठ होना, अपना करो, भगवान दा भजन करो। ते इस करियै 7 दिन इत्थै लंगर हून चलना चलना। साढ़े साहब जी आखा दे न कि 7 दिन लंगर होना, हून बी बने दा बड़ा सोह्ना लंगर। ते तुसें कथा आरती दे बाद च इत्थै खाना ते घर जाइयै सिर्फ सौना, ते सवेरे फिर इत्थै आई जाना। इन्ने दिन तुसें घर हून कुछ निं करना, सारे म्हल्ले गी सनाई ओड़ो, अग्गे पिच्छे बी सनाई ओड़ो, भई भगवान दी कथा सुनो ते प्रसादे उत्थै खाओ, भगवान दा प्रसाद खाओ। ते रोज लंगर होआ करना ऐ। सवेला सवेला तुसें शैल न्हाई धोइयै, कम्म काज मकाइयै ते कथा च पूरे आई जाना 1 बजे। बड़े उत्साह कन्नै आना, चाऽ कन्नै आना, चाऽ कन्नै भगवान फल दिंदा। एह् निं ऐ रोगी जां बमार होई जाना, आए, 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 आए करदे रट्ट माली बुड्ढी आह्ला स्हाब। हैं? जिसलै बुड्ढी ने औना, "आए मरी गेई, आए मरी गेई", ते 10 डूने कड़ाह् दे सुट्टी ओड़दी। ते बाद च आखदी, "गैसा दा गोला उप्पर आई चढ़ा दा ऐ।" हैं? उ'ऐ लेह् बनी गेदी होना। शैल इ'यां खुशी कन्नै, उत्साह कन्नै आना। हैं? रड्डम आह्ली बुड्ढी आंह्गर लेखा निं औना। जि'यां रड्डम आह्ली बुड्ढी औंदी ही नी, डंगोरी फड़ियै, ते कड़ाह् इन्ना खंदी ही, कोई स्हाब निं। ते बाद च गैस गै होनी ते फिर गला खच खच करना। इस करियै शैल औना, खुशी कन्नै आना, भगवान दे दरबार च आना, भगवान गी मत्था टेकना, भगवान दी कथा सुननी ते नंद लैना। एह्दे कोलू बड्डा सबब कोई निं ऐ। में इ'यै गल्ल, में पंजाब च जन्ना ना मकेरियें, हून एह्दे बाद च मकेरियें सतवाह्, पूरा म्हीना हून मकेरियें पंजाब च। ते जिसलै में पंजाब च जन्ना ते ओह् लोक पता केह् आखदियां, मातां आखदियां, "सानूं जिसलै पता लगदा जम्मू आह्ला शास्त्री आवा दा, अस रिश्तेदारें दे जाना बंद करी ओड़ने आं। अस रिश्तेदारें गी जवाब देई ओड़ने आं, भई हून जिन्ने दिन साढ़े कथा बौह्नी ऐ, असें निं थुआढ़े औना, ते ना सानूं आनियै डिस्टर्ब करेओ, असें हून 7 दिन भगवान दी कथा सुननी।" एह् बड़ा बड्डा सबब लग्गा। ओह् बचैरियां आखदियां, "इन्ना मजा आंदा कथा।" तो इस करियै में तां तुसें गी सना दा, बड़ा बड्डी किरपा होई थुआढ़े उप्पर भगवान दी। इ'यां स्हेई स्हेई, स्हेई स्हेई बैड्ड जेह्ड़े न, ओह् डूंह्गे करी ओड़े दे। ओह्दा केह् फायदा? इत्थै भगवान दी कथा च सेवा करो, सवेरे पूजा करो, 1 बजे कथा शुरू होई जा करग, 4, 4:30 बजे भगवान दी आरती होआ करग। ओह्दे बाद च सारी संगत लेई रोज लंगर भंडारा होआ करग। बाकी जिनें बी कोई सेवा भंडारे दी करनी होवे, ओह् साढ़े साहब न, ओह् ते बेचारे आखा दे भई असें करना, पर जे कुसै दी खुशी होवे ते ओह् साहब गी पैह्ले दस्सी ओड़ना भई असें करना, ते इस स्हाब दा सनाने दे पौंदा ना। तो इस करियै कोई दुखी होइयै लड़ियै निं, इ'यां खुशी कन्नै, चाऽ कन्नै। तो इस करियै एह् कथा जेह्ड़ी ऐ, एह् भगवान ने तुसेंगी सेवा दा मौका दित्ता ई बड़ा सोह्ना। एह्दे कोलू बड्डा सबब कोई निं। समझी लैना कि भगवान, गंगा साढ़े म्हल्ले चली आई, हून गोता नेईं लाओ ते फिर तुस आलसी ओ। गंगा चलियै थुआढ़े म्हल्ले आई गेई ऐ। हून गंगा च न्हौना तुसें ऐ, ते जे सुत्ते दे गै बैड्डा पर करदे र'वो कि गंगा हून बैड्डा पर नुहाली आए, ते ओह् निं होना, दो पैर चलियै तुसें औने पौना। इन्ना हारा कश्ट करी लै करेओ, दो पैर चली लै करेओ, ते जे नेईं गै चलन होंदा ते फिर में रविंदर साहब गी आखना, "ऐटो लाई ओड़ म्हल्ले।" इन्ना हारा ते करी लैगे ओ ना, क्योंकि सारे ग्राईं ओ तुस। ग्राईं बंदा ते बड़ा तंदरुस्त होंदा। नानक नगर आंगर थोड़े ओ तुस, ते नानक नगर इक बुड्ढी डिग्गी ते सारियां गै डिग्गी पेइयां। नानक नगर सप्ताह करा दा हा ते में भजन गाया ते नच्चन लगी इक बुड्ढी, ओह्दे कन्नै पंज सत्त होर बुड्ढियां नच्चन लगियां, इक डिग्गी ते सारियां गै डिग्गी पेइयां। ओह् भजन कुत्थूं करना उ'नें, ठुआलदे गै 4 बज्जी गे। ते तुस ते सारे ग्राईं ओ, सारे मेरे इलाके दे ओ, सेई दा कोई, आनंदपुरा दा कोई, कुद्दू दा, तुस ते सैल उद्दमी ओ, नानक नगर आंगर लेखा फोसड़ निं बनी आएओ। सैल इ'यां औना तंदरुस्त होइयै, सैल सेवा करनी, भगवान दी कथा सुननी। तो मत नानक नगर आह्लियां बुड्ढियां निं, नानक नगर इ'यां होंदियां हां बुड्ढियां, इ'यां पानी आह्लियां टैंकियां होंदियां नी। तो इस करियै अ'ऊं लास्ट भजन गाचै। बड़ी सुंदर कथा होआ करनी ऐ। इस कथा गी सुनने लेई लोकें गी 6-6 म्हीने टैम निं लभदा, टैम गै निं लोकें गी लभदे। अजें बी केईं सतवाह् ऐसे न जेह्ड़े पैंडिंग पेदे न। लोक नंबर लाने गी तरसा दे न कि महाराज साढ़े नंबर लाई ओड़ेओ कुतै। ते ओह् फिर जिदा कोई कैंसल होवे ओह्दा नंबर लान्ने आं अस। ते तुसें गी ते बड़ा बड्डा सबब लग्गा ऐ। अजें बी तुस नेईं मौका, फायदा उठागे ओ ते फिर थुआढ़े कोल दलिद्री कोई नेईं। दलिद्री बंदा ओह् होंदा जेह्ड़ा भगवान दा नांऽ निं लैंदा। ते बड़ा बड्डा सबब लग्गा तुसें गी। हून एह् इ'यां करेओ कि इन्ने दिन बच्चें गी बी अपने आखो, अपने घर आह्लें गी बी आखो कि बड़े कम्म करी करी, दौड़ी दौड़ी थक्की, हून छुट्टियां मारो ते भगवान दा नांऽ सुनो। मारी लैओ छुट्टियां 5-5, 6-6 दिन। बड़े दौड़ेओ, दौड़ियै केह् लब्भा दा? ऐवें गोडे रेही गे न दौड़ी दौड़ियै। हून 7 दिन जेह्ड़ी इत्थै बेहियै कथा सुनो, एह् अपने बच्चें गी बी आखो ते अपने पतियें गी बी आखो ते अपने रिश्तेदारें गी बी आखो कि आई जाओ, टैलीफोन अज्ज गै करी ओड़ो, जित्थै जित्थै रिश्तेदार हैन। भी आई जाओ, इत्थै गै खानी ते इत्थै गै अपने टैंट लग्गे दा, इत्थै सेई र'वो। घर सिर्फ तुसें फराटी मारन जाना। एह् भगवान दा नाम बड़ी मुश्कलें लभदा ई, करोड़ें जन्में दे पुन्न कन्नै लभदा ई। आओ, लास्ट च भजन गाइयै फिर आरती करने आं। बाकी कथा हून तुसें गी कल सनागे। 1 बजे तुसें पूरे आई जाना, 1 बजे कथा शुरू होई जा करग, 4 बजे सिरै कथा चला करग। तो रविंदर साहब गी मबारखां देइयै जाओ। भई शुक्र ऐ भाई साहब, तू म्हल्ले बिच गंगा लेआंदी ऐ, हून चलोबियां रज्जी रज्जियै मारो 7 दिन। हां, जि'यां नंद बाबा दे घर कृष्ण होया ते सारे म्हल्ले ने खुशी मनाई, पूरे म्हल्ले ने खुशी मनाई, तां भगवान उं'दे म्हल्ले भगवान ने अवतार लेआ। जित्थै लोक इक दी खुशी कन्नै सारे खुशियां मनान, उत्थै गै संत औंदे ते भगवान औंदे। ते जित्थै दोखी लोक होन, उत्थै ना कोई संत बड़दा ते ना भगवान बड़दा। होंदे नी केईं जगह दोखी लोक, सड़ी जंदे लोक, फकोई जंदे, सड़ी सड़ी कोला होई जंदे, सड़ी सड़ियै मूंह इ'यां बनी गे ते जि'यां कुतै, मतलब, ना खुशी मनानी, भगवान दी खुशी मनानी। शुक्र ऐ, खुशी रौह्ने आह्ला बंदा जेह्ड़ा कदें बमार नहीं होंदा। आओ, हून लास्ट भजन गाने आं। हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, जब हो जाइए गुलाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ, सामने होवे शाम दे नच्चना पैंदा ਏ। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दी खातर नच्चना पैंदा। कोई गोरा दे सामने नच्चना पैंदा। गोरा दे सामने नच्चना पैंदा। शाम दी खातर होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। जय हो। श्री राधे। हरि बोल। जय हो। हरि बोल, श्री राधे। मैं आखा दा हा, भगवान दे अग्गें नच्चना खुशी दा सदभाव, भगवान दा आशीर्वाद। बुल्ला शाह आखदा ना, नच्चना बी पूजा बनी जंदी। तो शैल नच्चेओ, क्योंकि लाइव चला दा ऐ, लोक तुसें घरें टीवीएं च दिक्खा दे न। मत इ'यां मारो टवाकियां ओह्दे आंगर लेखा। नच्चना पैंदा, नच्चना पैंदा। शाम दे सामने नच्चना पैंदा। ओ शाम दी खातर नच्चना पैंदा। गोरां दे सामने नच्चना पैंदा। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा ਏ। सामने होवे शाम ते नच्चना पैंदा। हरि बोल। हरि बोल। हरि बोल। तो अथरू बग जांगे। जब आप मिलाए अखियां तो अथरू बग जांगे। लोकी कमली कमली आखन लग जांगे। लोकी कमली कमली आखन लग जांगे। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। जब हो जाइए बदनाम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। जय हो। हरि बोल। हरि बोल। नाल यारी हो जांदी, जद शाम नाल यारी हो जांदी, हाँ, लोक लाज परवाह ना रैंह्दी, ए लोक लाज परवाह ना रैंह्दी। जद प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। जद प्यार हो जाए शरेआम ते नचना पैंदा ए। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। हाय, सामने होवे शाम ते नचना पैंदा। हरि बोल। श्री राधे। हरि बोल। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। गोरां दे दुआरे अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। नच नच के नहीं थकना, पैरां विच घुंघरू पा के। अपने गुरां लई हार बनानी आं, मैं अपने गुरां लई हार बनानी आं। हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। ओए हार पुआ के अज नचना, पैरां विच घुंघरू पा के। हरि बोल। नचना पैंदा, नचना पैंदा, शाम दी खातिर नचना पैंदा। गुरां दे दुआरे नचना पैंदा, गुरां दे सामने नचना पैंदा। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए, हाय। सामने होवे शाम ते नचना पैंदा ए। हरि बोल। हरि बोल। जय हो। बोलो शंकर भगवान। हुण सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ। ओह्दे बाद च लंगर प्रसाद सारें खाइयै जाना। रोज लंगर होआ करना आरती दे बाद च। तो सारा परिवार अग्गें आई जाओ, भगवान दी पवित्र आरती करो, भगवान अग्गें प्रार्थना करो कि भगवान, हून इन्ने दिन साढ़े घर बास कर, अपनी लीला हून जेह्ड़ी वृंदावन करना, ओह् साढ़े इस घरा कलोनी दे विच कर। तो भगवान जरूर औंदे न। आओ, हून आरती करो ते कल फिर 1 बजे शुरू होग। हरि ओम जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंजारी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख खल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो वरता। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलो दयामय, केड़े वेले मिलो बंसरी वाले। तुमको मैं पहुँचे। ओम जय राधा कृष्ण हरे। दीना बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, ये अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, मेरा तेरे आगे, क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी, मनवांछित फल पावे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्तिपीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। ओम गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो।